तालियां बजाकर आज के इस कार्यक्रम को और खास बनाएं। इस पल को और खास बनाएं, इस ऐतिहासिक पल को अपनी कैमरा में कैद करके। थे, तुम्हें कह रहे हैं कि कम से कम डिपार्टमेंट का नाम पे डोगरी भाषा करा दीजिए, तो आप हर डिपार्टमेंट अब इंग्लिश, हिंदी और डोगरी तीनों भाषाओं में होगा। तो इस नाम से। Thank you so much, sir. मैं रितु मैम को मंच पर बुलाना चाहूंगी। बट कल मेरी बातचीत चल रही थी, मैंने एक प्रोग्राम शुरू किया था by the name of Amanat, that is towards health services. So उसमें हमारे साथ कई सारे डॉक्टर्स जुड़े हुए हैं, प्रोफेसर साहब, और yesterday we were speaking to Dr. Abhinav Gupta ji. He is extremely, extremely intelligent diabetologist. और हम बात कर रहे थे और हमने कहा क्यों नहीं एक ऐप बनाया जाए डोगरी में for all these kind of health care services, आपके डायबिटीज, कैंसर अवेयरनेस प्रोग्राम्स, ट्यूबरकुलोसिस, कई सारे विटामिन डी के जितने भी मतलब ये बीमारियां हैं, हम एक ऐप क्रिएट कर रहे हैं जहाँ पे लोग डाउनलोड करके they can learn everything, but it's going to be done in Dogri by all the doctors in Jammu. So ये भी हमने इंट्रोड्यूस कराया। कल बातचीत कर रही थी और आज ऑलरेडी एक ऐप का, he sent me the first format. So I think collectively with the university and with your wonderful vision and your help, we can do wonderful work together. I think मेरे ancestors आज शायद खुश होंगे मेरे से भी, उसदी ਨੂੰਹ ਦੇ ਨਾਲ, that at least I'm continuing the legacy and taking it forward. My very dear co-founder is here, Ankita. Ankita Bansal is there. Sir, इनको मैं इंट्रोड्यूस कराना चाहती हूँ because she is again a daughter of the soil और ये बहुत कुछ काम कर रही है आगे, मेरे साथ जुड़ी हुई हैं और ये हर चीज में मेरे साथ कदम से कदम। We are starting something called Dastoor. The young lawyers are all here also to attend. So हम दस्तूर भी, जम्मू के लिए हमने एक प्लेटफॉर्म शुरू किया है by the name of Dastoor, in which we are going to be giving a free legal aid to all those underprivileged and those who can't afford. So हमारे साथ बहुत सारे lawyers, advocates जुड़े हैं and ये हम कल सुबह ही शुरू करने वाले हैं। We are setting up legal aid cells all over the region and especially making it accessible to those who can't afford it. So मेरे दादा साहब ने कहा था, "Justice is my religion," but हम उसी तौर पे कह रहे हैं, "Justice is my religion and justice for all." So thank you very much. Thank you. Thank you. Distinguished guests, members of the esteemed faculty members, ladies and gentlemen, and my faculty members, esteemed guests, ladies and gentlemen, and my young student friends. On behalf of Kunwar Viyogi Memorial Trust, my sincere gratitude to Your Excellency, the Vice Chancellor of Jammu University, Professor Rai, to be the chief guest for our annual event today. Thank you, sir, for your support and for every initiative that the Trust has undertaken in collaboration with Department of Dogri and Department of English of Jammu University. We look forward for your unstinting support, best wishes and guidance in our future endeavors also. Many thanks to Kunwarani Dr. Ritu Singh for your riveting fifth Kunwar Memorial Lecture 2024 titled Neha Jammu: Preserving Legacy, Languages, Culture and Education. Just a flashback, असें एह् ट्रस्ट 2016 च शुरू कीती ही। And our mission statement was that we want to preserve Dogri language and promote Dogri language. Definitely, the Dogri language, the decline बड़ा जल्दी होआ दा ऐ, and if we don't take the right steps right now, I think it's just a matter of time कि डोगरी भुल्ली जाङन सारे, पता ही नहीं चलना कुत्थै गेई language. Thank you so much. Thank you also, Padam Shri Mohan Singh ji, for the release of monograph on Kunwar Viyogi, and looking forward for your lecture and Kavi Goshti after lunch today. Thanks also to media persons for covering this event. Thanks also to the auditorium staff for all the facilities provided in the hall. And thank you everyone. Thank you so much. बड़ा बड़ा शुक्रिया। If I'm audible, can I just speak without the mic? मैं कहना चाहती हूँ कि there is always that saying, which is unity लेके गई प्राइज। डोगरी। Pankaj Khajuria also is doing a lot of work for the Dogri and he's written fantastic articles. Keep up the good work, Pankaj. Great job. He's done some personal work on Dogri culture. Pankaj जब मिलता है तो याद कराता रहता है। कई बार जब मैं हिस्टोरिक फैक्ट्स को ढूंढती हूँ, कहीं मिलते नहीं हैं, तो मैं इसको फोन करके बोलती हूँ, "पंकज, जस्ट अपडेट मी, ये सही है कि गलत है?" And he keeps giving me the right information. Yes, thank you. Thank you so much. ते एह् हा साढ़ा अज्ज दा खास वार्षिक स्कॉलरशिप कार्यक्रम चेते दी लड़ी। ते में उम्मीद करनी आं कि तुसें सारें गी एह् कार्यक्रम पसंद आया होग। So thank you so much for joining us. और हून लंच दी बारी ऐ, ते उस तो बाद एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् जारी रौह्ग। So I request everyone to please join us for the lunch. For Gorani Ritu Singh. जोरदार तालियां। Please come back. I love this. कितना अच्छा है। देखो, हमारे निगाड़े। कुंवर वियोगी मैमोरियल ट्रस्ट ते जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ डोगरी दा बड़ा मशकूर आं जे कि ओह् सांझे तौर पर प्रोग्राम करा करदे न ते उ'नें मिगी बी एह्दे च किश गल्ल करने दा मौका दित्ता ऐ। अज्ज दा एह् हून आह्ला जेह्ड़ा इनैगुरल सैशन तुसें दिक्खेआ ऐ, सुनेआ ऐ, इसदे च बड़ियां किश अच्छियां अच्छियां गल्लां, कमाल गल्लां होइयां न, जेह्ड़ियां औने आह्ले वक्त च असेंगी लगदा ऐ कि किश डोगरी आस्तै, डोगरी दा, डोगरी लैंग्वेज दा, डोगरी हेरिटेज दा, कल्चर दा किश होर भला होने आह्ला ऐ। एह् गल्लां अज्ज इत्थै होइयां। इक गल्ल होर जेह्ड़ी तुसें कताब एह् साहित्य अकादमी ने छापी दी ऐ, उसदा विमोचन भी इत्थै होआ ऐ। मते लोक पुच्छा करदे न कि कताब, में जी कताबां इ'नें मतियां लेआंदी दियां न जम्वाल साहब ने, तुस जेह्ड़े जेह्ड़े भी लैना चाहो, पढ़ना चाहो, ओह् लेई सकदे हो, कोई गल्ल नहीं ऐ। जम्वाल साहब साहित्य अकैडमी दा कताबां बंडल पूरा लेई आए। इस करियै तुस चिंता नहीं करेओ, जिसी जिसी मतलब आया, दो त्रै कताबां इत्थै जेह्ड़ियां रक्खी दियां हियां, उ'ऐ दस्सियां, बाकी लेई सकदे। हालांकि इ'नें एह् कम्म भी अपने ढंगा कन्नै कीता, जि'यां करदे न, अक्सर करा करदे न ट्रस्ट दे लोक, कि साहित्य अकादमी मुफ्त कताब नहीं दिंदी, इसदी कीमत 100 रपेआ ऐ। ते एह् उत्थूं दा, दिल्ली दा खरीदियै लेआए सारियां कताबां। और खरीदियै लेआए दे न ते इत्थै लैने दियां ने, तुसें अपने लेइयै जि'नें पढ़नी होग उ'ऐ लै। हून सवाल एह् ऐ कि एह् निं ऐ कि कताबां लेई, कताब दे बाद च इ'यां धरी ओड़ी, पढ़नियां न ते इं'दे कोला कताबां लेई लैओ बाकायदगी कन्नै, एह् तुसेंगी कताब देङन। काफी कताबां लेआए। कताब गी लेइयै जिसलै अस गल्ल करने आं, बड़े बारी एह् गल्ल होंदी ऐ कि कताब दा रक्ख रखाव केह् ऐ, उसगी पढ़ेआ जा करदा जां नेईं पढ़ेआ जा करदा। अस अक्सर एह्कड़ी गल्ल आखने आं कि डोगरी दियां कताबां छपदियां ते हैन, पर बिकदियां नेईं। ना बिकदियां न ते ना ओह् पढ़ियां जंदियां न। जिसलै अस बंडने आं, मुफ्त बंडने आं, तां बी उ'नेंगी कोई निं पढ़दा। इसदे बारे च सोच विचार करने दी जरूरत ऐ कि एह् कारण केह् ऐ। मिगी सारें कोला मुक्ख कारण ओह्दा एह् लगदा ऐ कि अस जिसलै बंडने आं ते ओह् लोक जेह्ड़े लैंदे न, ओह् साढ़े पर स्हान करदे कि अच्छा, तुसें लिखी दी ऐ, अच्छा, अच्छा, ठीक ऐ, ठीक ऐ, कोई गल्ल निं महाराज, कोई निं, पढ़गे, पढ़गे, देओ, देओ, पर ओह् पढ़दे निं। अस कताबां, बड़े साढ़े इत्थै बैठे दे बड़े लोक ऐसे न जेह्ड़े खरीदियै, ते कताबां जिसी जरूरत ओह् खरीददे। जेह्ड़े खरीदियै लेआंदे, ओह् फ्ही छपैली छपैलियै रखदे, उसी उप्पर कवर बी चाढ़दे कि खराब निं होई जा, ते फिर उसी पढ़दे बी ते संभालियै बी रखदे। क्या साढ़े च एह् खरीदने आह्ला कल्चर जेह्ड़ा ऐ, एह् डेवलप निं होई सकदा? क्या असें इसदे बारे च सोचना निं चाहिदा जे साढ़ी 100 कताब बी बिकी जा, अद्धे मुल्ला पर गै सेही? में यकीन कन्नै आखूं कि ओह् कताब इक ते संभलोई दी रौह्ग, ओह्दा कोई बरका निं फटग, कोई ञ्याणा ओह्दा बरका निं फाड़ग, ते उ'नें पढ़ङन बी जरूर। उसी इक आदमी निं, घरै आह्ले होई सकदा, सारे पढ़ङन। मतलब, 100 कताब जेकर बिकदी ऐ ते घट्ट कोला घट्ट तुसें गी एह् मन्नियै चलो कि 500 लोकें पढ़नी। ते 1000 कताब तुस मुफ्त बंडो ते मन्नियै चलो कोई 10 पढ़ी, 990 नेईं पढ़ी। ते क्या असेंगी ऐसे तरीके निं अपनाने चाहिदे? एह् बी इक सोच विचार करने दी गल्ल ऐ। जिसलै सारे कट्ठे होई गे ते इस चाल्ली दियां गल्लां बी असेंगी सोचनियां चाहिदियां। हालांकि एह् विशे कोला बाह्र दी गल्ल ऐ, में कीती ऐ। हून सवाल एह् पैदा होंदा ऐ कि जिस बेल्लै अस हर साल कुंवर वियोगी ट्रस्ट, मेमोरियल ट्रस्ट कुंवर वियोगी पर हर साल इक बड्डे लेवल दा प्रोग्राम करा करदा ऐ, ते उसदे चा असेंगी केह् लाह् होआ करदा ऐ? अस कुंवर वियोगी दे बारे च किन्ना जाना करने आं ते डोगरी लिटरेचर दे बारे च किन्ना जाना करने आं, एह् दो कट्ठियां कट्ठियां गल्लां। कुंवर वियोगी दे बारे च जानना मतलब डोगरी लिटरेचर दे बारे च जानना, डोगरी लिटरेचर दे बारे च जानना मतलब कुंवर वियोगी दे बारे च बी जानना। एह् दो कट्ठियां कट्ठियां गल्लां, की के ओह् कुंवर वियोगी डोगरी साहित्य कोला, डोगरी लिटरेचर कोला बक्खरे गै नेईं। ते जिसलै अस डोगरी लिटरेचर दी गल्ल करने आं, ते एह् सारे दे सारे गै साढ़े स्तंभ जेह्ड़े न, एह् ओह्दे कोला बक्खरे नेईं हैन। जिस बेल्लै कुंवर वियोगी साहब ने लिखना शुरू कीता, उस बेल्लै इंदे कंटैंपरेरी चरण सिंह, पद्मदेव सिंह निर्दोष, ध्यान सिंह, पद्मा सचदेव, एह् त्रै चार लोक जेह्ड़े हम उम्र, एह् हम उम्र, कोई 40, 41, 39, इस चाल्ली दी इंदे डेट ऑफ बर्थ। पद्मा सचदेव उस बेल्लै एस्टैब्लिश होई चुकी दियां हियां अपनी इक नज़म दे कन्नै। मतियां नज़मां उ'नें लिखी दियां हियां, पर जिसलै ओह्दी नज़म राजें दियां मंडियां आई ते उ'न्नै तैह्लका मचाई दित्ता। ओह् जेह्ड़े पैह्लें लिखा करदे हे लोक, इंदे कोला पैह्लें केह् सिंह मधुकर, वेदपाल दीप, यश शर्मा, केह् सिंह मधुकर ते उंदे कोला बी पैह्लें दीनू भाई पंत, रामनाथ शास्त्री, शंभुनाथ शर्मा, इस चाल्ली दे लोक जेह्ड़े लिखा करदे हे पैह्लें और एस्टैब्लिश्ड हे, पद्मा होर उंदे कन्नै आइयै खड़ोई गेइयां अपनी इक नज़म कन्नै। एह् राजें दियां मंडियां तुंदियां न। ओह् इक ऐसी रेवोल्यूशनरी नज़म ही और ऐसी हटियै इक नज़म ही बक्खरी कि पद्मा हुंदा नांऽ उ'नें बड्डे दिग्गज लोक जेह्ड़े न उंदे कन्नै आइयै जुड़ी गे। उस्सै दौर च जिस बेल्लै इ'नें लिखना शुरू कीता, लिखा करदे हे, पर शायद, शायद नेईं, यकीनन जिसलै इ'नें अपना कैरियर चुनेआ, फौज च चली गे, फौज च चली गे ते ओह् जेह्ड़े 10-15 साल इंदे बाह्र दे, ओह् इत्थूं दा कटोए दे रेह्, डोगरी साहित्य कन्नै कटोए दे रेह्, लिखदे रेह्, ओह् इक दूई गल्ल ऐ, पर कटोए दे रेह्। ते पिच्छें चरण सिंह, चरण सिंह अज्ज बी अस आखने आं, चरण सिंह दी जिसलै गल्ल चलदी ऐ, चरण सिंह दी जिसलै गल्ल चलदी ऐ ते अस अंग्रेजी दे 18वीं सदी दे बेस्ट रोमांटिक पोइट जेह्ड़े न, जेह्ड़े अज्ज तक सारी दुनिया उ'नेंगी जाना करदी ऐ, जॉन कीट्स ते शैले, उंदी गल्ल करने कोला पिच्छें निं हटदे। उसलै अस ओह् चेता आई गै जंदे जिसलै अस चरण सिंह दी गल्ल करने, क्योंकि चरण सिंह ने इक नमीं जमीन जेह्ड़ी नौतोड़ कीती। उसने उस रोमांटिक शायरी गी ते उस विधा गी अपनाया जिसी ब्लैंक वर्स आखदे न। ब्लैंक वर्स पोइट्री गी स्थापत कीता जेकर कुसै ने डोगरी च, ते ओह् चरण सिंह। जदकि उसदे कोला पैह्लें मधुकर बी लिखा करदे हे, ब्लैंक वर्स बी लिखियां उ'नें। वेदपाल दीप दी मैखाने जैसी पोइम जेह्ड़ी ऐ, ओह् बेहतरीन पोइम, और काला माह्नू जैसी पोइम जेह्ड़ी ऐ, ओह् ब्लैंक वर्स दे बेहतरीन नमूने न। पर चरण सिंह ने उसी स्थापत कीता जिसलै उ'नें मुशायरे च ब्लैंक वर्स पढ़ियै ते दाद लैना शुरू कीती। जिस बेल्लै दीनू भाई पंत जैसे शायर अपनी उस नज़म कन्नै मशहूर हे, "शैह्र पैह्लू पैह्ल गे, गल्ल तुगी केह् सनानी, में ते खुंडा दा हरामी, घर कम्म हा बथेरा, सारे सिर खान मेरा, कुतै गाह्, कुतै बाह्, कुतै कनक मक्कां राह्।" इस चाल्ली दी गल्ल जिसलै लोकें गी अट्रैक्ट करदी ही, उस बेल्लै जिसलै मधुकर कोह्लू लेइयै आई गेदे हे, कोह्लू, चरखा जैसी नज़म, कोह्लू, चुरमुर चुरमुर कोह्लू चलदा, बलद चलै इक चाल, एह् जरमें दा राही बचारा, केह् म्हीने केह् साल। जिस बेल्लै तारा स्मैलपुरी जैसे हास्य व्यंग दे शायर, मोहन लाल सपोलिया जैसे जेह्ड़े पूरी डीडो जां इस चाल्ली दियां कंढी नां दी नज़म दियां, ओह् जिसलै इस चाल्ली दियां नज़मां लेइयै आए दे हे, उस बेल्लै मंच उप्पर लोकें गी अपने काबू च करना जां लोकें गी अपने आह्ले पासै अट्रैक्ट करना, और ओह् बी ब्लैंक वर्स जैसी विधा कन्नै, मुश्कल कम्म हा, पर चरण सिंह ने ऐसा कम्म कीता। जबानी मुशायरे च एह् दर्ज ऐ एह्कड़ियां गल्लां कि उ'नें बाकायदगी कन्नै मुशायरे लुट्टे और मुशायरे दी ओह् जान बनी। एह् ओह् पीरियड हा जिस पीरियड दे बिच कुंवर वियोगी एयरफोर्स सर्विस करा करदे हे, ओह् इत्थै नेईं आए। पर जिस बेल्लै कुंवर वियोगी आए, बड़ा गैप पेई गेदा हा, बड़ा काफी खला हा बिच, कोई 10-15 साल दा। इ'यां बी ओह् औना जाना जां उं'दा बैठकें च औना जाना नेईं हा। पर आने दे बाद उ'नें अपने आप गी पूरी चाल्ली इद्धर पासै ध्यान दित्ता और पूरी चाल्ली स्थापत अपने लोकें च पूरी चाल्ली उ'नें इक पैठ बनाई। लोकें गी मिले, गोश्ठियें च आए, अपनियां नज़मां सनाइयां और लोक इक स्हाबा कन्नै पूरे डोगरी लिटरेचर च इक चर्चा चली गेई कि कुंवर वियोगी बी, कुंवर, अच्छा, कुंवर वियोगी, एह् पैह्लें कुत्थें हे? एह् है ही फौज। मतलब, गल्ल, जेह्ड़े बड़े नमें, जेह्ड़े बाद च आए, जेह्ड़े 70 दे बाद लोक आए इस फील्ड च, उ'नेंगी कुंवर वियोगी दे बारे च नेईं हा पता। ओह् चरण सिंह दे बारे च जानदे हे, पद्मा दे बारे च ते जानदे गै हे। ओह् सपोलिया साहब दे बारे च, ओह् तारा स्मैलपुरी दे बारे च, ओह् शंभुनाथ दे बारे च, ओह् रामनाथ शास्त्री दे बारे च, इंदे बारे च, सारे दे बारे च ओह् जानदे हे, पर कुंवर वियोगी दे बारे च नेईं जानदे। हालांकि इक उंदी कताब, नीलांबर देव शर्मा हुंदी कताब An Introduction to Dogri Literature दे बिच इक लाइन च इंदा नांऽ दर्ज ऐ कि ओह् बी है, एह् लिखदे हे, हून पता नेईं। बस इन्ना गै, इसदे कन्नै कोई निं जानदा, की के ओह् अस, में जि'यां पैह्लें गल्ल कीती ऐ कि कताबां पढ़ने दे बड़े आदी नेईं ऐ, और खास करियै किश गल्लां, किश साढ़े सामनै चेहरे बनी जंदे न, भाई, जे कुसै गी पता लग्गै, पवन सिंह, अच्छा, ओह्दी कताब ऐ, फोटो पर अग्गें पढ़नी। मतलब, एह्कड़ियां गल्लां बी साढ़े कन्नै हैन। अस बंदा दिक्खियै, कताब गी, जि'यां आखदे ना, मूंह दिक्खियै चपेड़ मारनी, अस कताब गी मूंह दिक्खियै, एह्दी कताब पढ़नी चाहिदी जां नेईं पढ़नी चाहिदी। ते इस करियै एह्कड़ियां गल्लां जेह्ड़ियां न, ओह् नेईं हियां पता। जिसलै एह् आए और फिर सॉनेट विधा लिखा करदे हे पैह्लें गै, पैह्लें इ'नें इंट्रोड्यूस उसी निं कीता, पैह्लें एक्सपोज उसी निं कीता, पैह्लें एह् लेई आए घर, घर लेई आए ते बिल्कुल इक बक्खरी गल्ल ही। हालांकि इस चाल्ली दे प्रयास, लंबी नज़म, खंड काव्य, जां इसी तुस रुबाइयां आखी लैओ, किश बी आखी लैओ, एह् प्रयास पैह्लें बी होआ करदे हे। जि'यां चाननी नांऽ कन्नै जितेंद्र उधमपुरी होर कताब लिखी चुके दे हे, लैह्रा नांऽ कन्नै अश्विनी मगोत्रा कताब लिखी चुके दे हे, इक्कै सब्जैक्ट गी लेइयै। इंदी कताब आई, पर इंदी कताब दी चर्चा इन्नी ज्यादा होई, लोकें इसी हत्थों हत्थ लेआ, "कमाल ऐ, कमाल ऐ, कमाल ऐ।" और उस्सै कताब उप्पर इ'नेंगी 1980 च साहित्य अकैडमी दा अवार्ड बी मिलेआ। उसदे बाद इंदी कताब आई पैह्लियां बांगां, 200 सानेट। ओह् सानेट डोगरी आस्तै बिल्कुल नमीं विधा ही। सानेट इ'यां गै हे जि'यां असें कताबें च, सिलेबस च पढ़े दे हे। शेक्सपियर दा कुसै ने इक अद्धा पढ़ेआ, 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 नेईं पढ़ेआ, नेईं पढ़ेआ। ओह् सिलेबस मजबूरी दी बजह कन्नै जेह्ड़ियां पढ़ी दियां हियां कताबां। अदरवाइज सानेट डोगरी च नेहा लखोआ करदा, बिल्कुल नेहा लखोआ करदा। इ'नें उसी सानेट गी डोगरी च इंट्रोड्यूस कीता। 200 सानेट दी पैह्ली कताब आई। हून उसदे बाद इक काफी लंबा चौड़ा गैप। में नहीं समझदा कि उ'नें कदें कोशिश नहीं कीती होग कि ओह्दे बाद कोई कताब छापचै। उ'नें जरूर कोशिश कीती होग। केह् सर्कमस्टांसेस बने, की नहीं छापी सके, एह् उ'ऐ जानदे ते जां फ्ही उं'दे परिवार दे लोक कि की नहीं छापी सके, क्योंकि उं'दी डैथ दे बाद, 15 दे बाद इन्ना ज्यादा मटीरियल उपलब्ध होआ, इन्नियां ज्यादा कताबां ओह् छपियां। एह् नहीं होई सकदा ना कि पैह्लें उ'नें कदें सोचेआ गै नहीं होऐ अपने लाइफ टाइम च कि में छापां। उ'नें जरूर सोचेआ होग, पर केह् अड़चनां पेइयां में नहीं जानदा। हून जेकर अस उं'दी ओवरऑल शायरी पर गल्ल करचै, ओवरऑल शायरी, में तुं'दे कन्नै इक गल्ल होर सांझा करना चाह्न्नां कि सारे शायर, दुनिया दे जिन्ने बी शायर ऐ, डोगरी आह्ले बी उं'दे च शामल, सारे शायर, भाएं ओह् क्रांतिकारी न, अध्यात्मक कन्नै जुड़े दे न, और प्रकृति दी गल्ल करा करदे न, प्रगति दी गल्ल करा करदे न, कदें ना कदें ओह् रोमांटिक पोइट्री बी जरूर लिखदे न। भाएं उ'नें इक नज़म गै लिखी होग, दो लिखियां होङन, रोमांटिक पोइट्री उ'नें लिखी गै लिखी। पर यकीन जानेओ, उ'नें रोमांटिक पोइट्री दे उं'दे केंद्र बिंदु उं'दी लाड़ी कदें नहीं रेही, प्रेयसी रेही, महबूबा रेही। उ'नें लिखेआ, रोमांटिक पोइट्री लिखी, पर ओह्दे सामनै इक लक्ष्य दूआ रेहा, भाएं ओह् काल्पनिक होऐ, जरूरी नहीं ऐ कि उं'दी महबूबा कोई होऐ, पर उ'नें काल्पनिक, कालिदास लेई लैओ, होए दे इक राजकुमारी कन्नै हे, पर ओह्दी प्रेयसी कु'न ही? जिसी उ'नें सामनै, केंद्र बिंदु कु'न हा, सामनै कु'न हा? इक प्रेयसी, इक उं'दी महबूबा, उं'दे बचपन दी साथी, जिसी सामनै रक्खियै उ'नें लिखेआ, लाड़ी सामनै रक्खियै नहीं लिखेआ। लाड़ी गी सामनै रक्खियै लिखने आह्ले हास्य व्यंग दे शायर न, ओह् डोगरी च बी हैन, हिंदी च बी हैन, जेह्ड़े लाड़ी कन्नै समझौता करियै औंदे कि पैसे इन्ने गै थ्होने न ते अस इक दूए कन्नै टुच टच करी लैचै, तूं गुस्सा निं करेआं। ओह् लाड़ी कन्नै समझौता करी लेदा होंदा उ'नें। ते बाह्र आइयै लाड़ी दियां बखोइयां करदे, पैसे लेइयै जंदे ते अपने लफाफे बी भरियै जंदे, भी ओह् कुतै नुक्क त्रापड़ निं होऐ। पैह्लें एह् लेआंदा में अज्ज सारा साफ कताब। हास्य व्यंग दे शायर जिन्ने बी हैन, उं'दा सब्जैक्ट ओह् लाड़ी उप्पर। में समझदा कि डोगरी च गै नेईं, दूइयें भाशाएं दे बिच बी वाहिद इक कुंवर वियोगी न, जि'नें प्रेमिका ते लाड़ी गी इक मिलेआ। उ'नें बक्खरी प्रेमिका दी गल्ल नहीं कीती, उ'नें प्रेमिका ते लाड़ी दोए इक। उ'ऐ फर्स्ट वाइफ उं'दी, नां बी कमाल, नां बी सबब दिक्खो, नां बी प्रेम। उ'नें प्रेम कन्नै गै प्रेम कीता और टुट्टियै प्रेम कीता, इस चाल्ली दा कि अज्ज उं'दी शायरी दे बिच, उं'दी शायरी च जेकर अस मूल्यांकन करचै ते 80-90% शायरी उं'दी जेह्ड़ी ऐ, ओह् रोमांटिक प्रेम दी शायरी ऐ। और उस प्रेम दी शायरी दे बिच उं'दा केंद्र बिंदु जेह्ड़ी ऐ, ओह् उं'दी अपनी प्रेम ऐ। ओह् दूई कोई बाह्रा दी प्रेम नहीं ऐ, जि'यां आखदे कि घर आह्ली ते बाह्रा आह्ली। उ'नें इक सारें कोला बड्डी गल्ल। और दिक्खी लैओ, तुस पढ़ी लैओ, तुस सानेट दिक्खी लैओ, तुस रुबाइयां दिक्खी लैओ, तुस उं'दे गीत दिक्खी लैओ, तुस उं'दियां नज़मां दिक्खी लैओ, तां गै ओह् आखदे न, "भोली कुड़िये, तुगी सीता नहीं गलागा मुड़िये।" किन्नी रेवोल्यूशनरी नज़म ऐ कि मेरे कोला गलती होई ऐ, मैं तुगी सीता आखी ऐ, मैं तुगी सीता नहीं आखी। क्योंकि सीता कन्नै ते राम गी प्यार है गै नेईं हा, उसी प्यार हा अपने ताजो तख्त कन्नै। जेकर होंदा ते तुगी ओह् सीता गी बनवास नहीं दिंदा, ओह् दुनिया छोड़ी दिंदा तेरे आस्तै। इस करी मैं तुगी सीता नहीं गलां, क्योंकि मैं तेरे आस्तै सारा किश छोड़ी सकदा। एह् कुंवर वियोगी दी शायरी ऐ। एह् कुंवर वियोगी दी, इसगी तुस रोमांटिक शायरी आखी लैओ, इसगी तुस प्रोग्रेसिव शायरी आखी लैओ, इसगी तुस किश बी नांऽ देई लैओ, पर कुंवर वियोगी इस चाल्ली दी गल्ल करदे न। हालांकि उंदियां मतियां जेह्ड़ियां नज़मां न, लंबियां नज़मां न, और उंदियें नज़में दे बिच, उंदी कवितें दे बिच तुसें इक होर गल्ल लब्भग, बड़ी खास गल्ल। इ'यां लग्गग, एह् कवि ते हैन, एह् कविता लिखा करदे न, पर इंदे अंदर इक बड़ा कमाल क्हानीकार बैठे दा ऐ। उंदी हर कविता इक क्हानी आंगर चलदी ऐ। हर कविता पढ़ियै दिक्खी लैओ, कोई कविता कड्ढो, उंदी हर कविता इक क्हानी आंगर चलदी ऐ। सूत्र इ'यां चलदा ऐ कि क्हानी सना करदे न, कविता च क्हानी सना करदे न। इवन सानेटें च बी, सानेटें च बी इ'यै जेही गल्ल लगदी ऐ, सूत्र इ'यां लगदा ऐ। क्हानियां बी उ'नें लिखियां थोड़ियां बहुत, बड़ियां ज्यादा नहीं लिखियां, बड़ी छोटी छोटियां क्हानियां, बड़ियां सटीक, बड़ियां अच्छियां क्हानियां। पर कविता जेह्ड़ियां न, उंदा मता क्षेत्र कविता दा, मूल रूप च ओह् कवि। पर उंदे कवि दे अंदर जेह्ड़ा क्हानीकार बैठे दा, ओह् बी बड़ा कमाल। शायद तां गै उंदे अंदर उस क्हानीकार ने लगातार खलबली मचाई रक्खी होऐ ते उ'नें किश नावल जेह्ड़े न, उंदी सिरजना बी कीती। ओह् जेह्ड़े त्रै चार उंदे नावल न छोटे छोटे, उसी नॉवलेट बी केई आखी सकदे न, नॉवेले बी किश आखदे न, लघु उपन्यास बी आखी लैओ, किश बी आखी लैओ, पर है ओह्। ओह् नावल जेह्ड़े न, ओह् अपनी नौइयत दे बक्खरे चाल्ली दे, उंदी भाशा, उंदे प्लाट, उंदे करैक्टर, ओह् बक्खरे, ओह् अलग, जेह्ड़े साढ़े सिर्फ इक नावल तुसेंगी वैसा लब्भग जेह्ड़ा दर्शन दर्शी होरें दा नावल ऐ, धरत बगानी, कुछ इस चाल्ली दा, रास ओपरा धरत बगानी, जेह्ड़ा थोड़ा जेहा हटियै इस चाल्ली दा नावल, जां फिर छोटे छोटे नावल जेकर तुसेंगी लब्भन ते किश वेद राही दे नावल, वेद राही हुंदे बी इक बक्खरे किश नावल न, जि'यां उंदा इक बड़ी पैह्ले दा त्रुट्टी दी डोर, जां शकीला दी प्रेम क्हानी, कुछ इस चाल्ली दा ओह् ऐ, छोटे नावल। इंदे बी छोटे नावल, इंदे बी छोटे नावल न, पर इंदे छोटे नावल प्रतीकात्मक, सिद्धे नहीं, साफ सिद्धे नहीं है, प्रतीकात्मक न। इ'नें मता किश उ'नें नावलें दे बिच समेटने दी कोशिश कीती दी ऐ, थोड़े जेह् शब्दें च मता किश समेटने दी कोशिश कीती दी ऐ। इस करियै कुंवर वियोगी गी समझने आस्तै सिर्फ उंदी धार पढ़ियै उ'नेंगी समझेआ नहीं जाई सकदा। एह् मैं तुसेंगी बाकायदगी कन्नै इक गल्ल आखा करना और बड़ी जिम्मेदारी कन्नै इक गल्ल आखा करना कि सिर्फ धार पढ़ियै जेकर उ'नेंगी कुंवर वियोगी साहब गी तुस समझना चाहो ते नेईं समझी सकदे, पूरी चाल्ली नेईं समझी सकदे, आंशिक तौर पर समझी लैगे ओ, पूरी चाल्ली नेईं समझी सकदे। उ'नेंगी जेकर पूरी चाल्ली तुसें समझना ऐ ते उंदी कविता बी पढ़ने पौग, उंदे गीत बी पढ़ने पौङन, उंदे नावल बी पढ़ने पौङन, उंदी क्हानियां बी पढ़ने पौङन। ते फ्ही उंदे कोला बी बद्ध जेह्ड़े उ'नें छोटे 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 किश प्रोज पीस लिखे दे न, ऑटोबायोग्राफिकल नोट न ओह्, उ'नेंगी बी पढ़ना पौग, समझना पौग। की के उंदी इक क्हानी च परोए दा उ'नें, एह् ऑटोबायोग्राफिकल क्हानी ऐ, इक फर्स्ट क्लास आदमी दी आत्मकथा कुछ इस चाल्ली दा ऐ। जिसलै ओह्, दिक्खो, जेकर एह् पढ़गे नेईं ते कि'यां पता लग्गग कि उ'नें किन्नियां दुश्वारियां झल्लियां जिस बेल्लै ओह् कमीशन आस्तै गे। ते बापस औंदे होई ट्रका च आए, पठानकोटा उ'नें ट्रका च औना पेआ। पैसे कुद्धर गे? ओह् जेह्ड़े ऐ हे पैसे, रक्खे दे हे पैसे, पंज छे लोक जेह्ड़े गेदे हे कि इ'नेंगी ते पूरे सर्कल च, रिश्तेदारी च एह्कड़ी गल्ल आखी चुके दे हे कि यार, तूं ऐवें इ'यां करा करना ऐ, खड़ेआंद, इ'यां अड़ी करा करना, कमीशन, तूं कुसै ने निं सिलेक्ट करना, इ'यां ढल्ला ढल्ला बंदा, इस चाल्ली दे आदमी थोड़े लैंदे न आर्मी च। तेरे च ओह् कोई गल्ल गै निं ऐ। एह् इ'नें आखी ओड़े कि मिगी सारे अपने दोस्त यार दूए त्रिये, पर उत्थै जेह्ड़े अस गेदे हे पंज छे लोक इत्थूं दा जम्मू दा, कल्ला में सिलेक्ट होआ, बाकी कोई सिलेक्ट नहीं होआ। जिसलै नेईं होआ कोई होर दूआ, हून ओह् मेरे मगर होई गे कि भाई अस ते होई गेआ साढ़े आह्ला स्हाब कताब, ते तूं सिलेक्ट होआ तां पार्टी बनदी ऐ। उ'नें आखेआ, "लैओ।" ओह् उत्थुआं चले, उ'नेंगी पार्टियां करवांदे करवांदे पठानकोट पुज्जे ते बोझे च पैसे निं, जेह्ड़े बक्करे रक्खे दे हे, ओह् कुतै निकली गे। ते कराया 2 रपेऽ 12 आने कराया जां 4 आने जिन्ना बी ऐ हा पठानकोट दा इत्थूं तगर, ओह् बोझे च निं, ओह्दे पैसे पुज्जी गे। ते गैर घुमांदे ने कि चक्कर ते लेई चल मिगी, नेईं आखेआ। ट्रका च आए। लो, इस किस्म दा शायर, इस किस्म दा साहित्यकार, इस किस्म दा आत्म सम्मान आह्ला आदमी जेकर तुसें गी दिक्खना ऐ, पर उसी जानना ऐ उसी, तो किन्ना ओह्दे च आत्म सम्मान हा। और फिर दूई गल्ल इक होर, में एह्दे च, इस कताब च मतियां जेहियां गल्लां में दर्ज कीती दियां न कि केड्डा बड्डा रेवोल्यूशनरी स्टैप ऐ कि साढ़े घरें दे बिच पूरी कंढी च एह्कड़ी गल्ल बड़ी प्रचलत ही सारै गै कि कुड़ी होऐ ते गत्त पैह्लें गै त्यार ऐ। गत्त पैह्लें गै कड्ढी ओड़दे हे। कुड़ी होग ते उसी टकाना ओह्दे च ते मुंदरना, जागत होऐ ते ओह्दे च इ'यां कोई दुद्ध शुद्ध दूआ त्रीया पाइयै ते इ'यां मुंदरी ओड़ना। एह् सारा कम्म जनानियां करदियां हियां। इं'दी घर दी कुड़ी जिसलै होई ऐ, इं'दी भैन, इ'नें लिखे दा ओह्दे च, इक नज़म बी लिखी दी ओह्दे बारे च, बुआ दब्बनू, बुआ दब्बनू नांऽ दी नज़म लिखी दी कि ओह् दब्बी ओड़ी। में बड़ा रड़ाया, 6-7 सालें दा ऐ हा में, में बथेरा रोया, रोया शोया बथेरा, पर ओह्दे च साढ़े बड्डे बजुर्गें अग्गें रोन थोह्ड़ा चलदा, उ'नें दाबा शाबा मारेआ, रट्टी ओड़ी। थोह्ड़ी चिरा बाद में फिर उद्धरले पासै गेआ, मिगी लग्गेआ कि इत्थें किश ऐ, किश आवाजां आवा दियां। थोह्ड़ा, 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 थोह्ड़ा खड़ोतेआ, खड़ोतेआ, ओह् कुड़ी बिच जींदी गेई। उसी कड्ढेआ ते माऊ गी दित्ता। हून मां ते नेईं ना चांह्दी कि इसी दब्बेआ। मां कोल जिसलै कुड़ी पुज्जी ते उ'न्नै छाती कन्नै लाई लेई, लाई लेई ते जेह्ड़ियां दालां शालां पौनियां हियां पेइयां, पर ओह् कुड़ी बची गेई। ओह् कुड़ी, एह् छोटा बच्चा, मतलब, ओह्दा बिल्डअप दिक्खो ना किस चाल्ली दा हा, शुरू कोला गै, कि किस चाल्ली दी गल्ल ओह् करा करदा ऐ, इस चाल्ली दी गल्ल क्या छोटा 7-8 साल दा बच्चा बी करी सकदा ऐ? गल्ल कदें नहीं, बिल्कुल नहीं करी सकदा। उसी इक दाबा ओह् बड़ा झटकेआ, उ'न्नै कीता। और शायद ओह् उ'ऐ दी भैन डाक्टर, अट्ठ भैन भ्राऽ, त्रै भैनां, पंज भ्राऽ। और कमाल गल्ल एह् ऐ, पंजै भ्राऽ डिफेंस च, आर्मी च। ते जेह्ड़ियां भैनां ब्होइयां, ओह् बी अग्गें आर्मी आह्ले कन्नै ब्होइयां। मतलब, अट्ठ दे अट्ठ बच्चे जेह्ड़े न, ते भैन भ्राऽ जेह्ड़े न, उं'दा रिलेशन कुसै ना कुसै चाल्ली आर्मी आह्लें कन्नै। ते उत्थूं दा आदमी, उं'दे बिच्चा दा, उस परिवार दा आदमी साहित्य रचना करा करदा ऐ और पूरा समर्पित होइयै करा करदा ऐ। फ्ही दूई गल्ल जेह्ड़ी में, ठीक ऐ, कर्नल साहब ने दो गल्लां करनियां न, में इस करियै वाइंड अप लगा करन। गल्लां बड़ियां न, बड़ियां गल्लां कीतियां जाई सकदियां न, पर में वाइंड अप लगा करन। उसदे कोला पैह्लें, वाइंड अप करने कोला पैह्लें जेह्ड़ी में गल्ल आखना चाह्न्नां कि कुंवर वियोगी बड़े भाग्यशाली आदमी, बहुत भाग्यशाली आदमी। उ'नेंगी घर परिवार जेह्ड़ा मिलेआ, ओह् बी कमाल हा। और उं'दे अग्गें जेह्ड़ा टब्बर मिलेआ, ओह् बी कमाल। एह् टब्बर दी गै छाया माया ऐ। कोई निं करदा, कुड़ियां करा करदियां न, जागत निं करदे। जागत आखदे, "पैह्लें इत्थै लिख हां, तेरे कोल है केह् केह् ऐ, संदूखा च केह् पाए दा ऐ, ओह् साढ़े हवालै कर, ते बाद च तेरा इंतजाम करने आं, लेआनने आं बैंगी, छोड़ी औने आं तुगी कुतै ख'ल्लै जाइयै।" कुड़ियां करा करदियां। और दिक्खो, एह् अनफार्चुनेट गल्ल ऐ, बदकिस्मती ऐ। भगवान केह् करदा ऐ, कुसै कन्नै किस चाल्ली दी करोपी करदा ऐ, किन्नी दया करदा ऐ। उं'दी फर्स्ट वाइफ नेईं रेहियां, ओह्दे गम च ओह् काफी रेह्, ओह्दे कोला उब्भरे नेईं, ओह् आखर तक नेईं उब्भरे। उं'दी कविता दसदी ऐ, उं'दा सारा किश। पर सैकंड मैरिज उ'नें करी लेई, जरूरत ही करने। अग्गें उं'दा समर्पण बी दिक्खो, सारियां कताबां, सारा लिटरेचर उं'दे कोल हा। उ'नें इक इक शब्द, इक इक ओह्दा सफा जेह्ड़ा ना, ओह् सांभियै रक्खे दा हा, उसी छपवाया। मैं समझना कि एह् कुंवर पचोखी साहब के आस्तै गै नेईं, पूरे डोगरी साहित्य आस्तै बी इक बड्डी गल्ल ऐ कि इ'नेंगी ऐसा परिवार मिलेआ जिन्नै साढ़ा लिटरेचर, इं'दा निं, साढ़ा लिटरेचर सांभियै रक्खेआ, साढ़े तक पजाया। ते अग्गें बी ओह्दे आस्तै कोशशां करा करदे न, होर बी कोशशां करा करदे न, लगातार कोशशां करा करदे न, करदे रौह्न। मैं इसदे कन्नै गै, इस उम्मीद कन्नै गै कि एह् जेह्ड़े दीए बला करदे न, इं'दियां लाटां होर मतियां मतियां उच्चियां होङन। सारें गी लोऽ होग। जय डुग्गर। पद्म श्री मोहन सिंह जी, बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा। साढ़ा ब्याह ते मेरा ब्याह पूनम कन्नै 1988 च होया। ते मिगी उं'दे जिन्ने बी उ'नें कुछ लिखे दा हा, कदें साढ़े कन्नै डिस्कस नहीं होआ, ना मिगी पता हा। मिगी सिर्फ इत्थै पता हा कि इ'नेंगी साहित्य अकादमी अवार्ड मिले दा ते इं'दी इक कताब घर उप्पर मिले। उस घर दे बिच बी जिन्नियां बी सोनेट्स हियां, ओह्दे बिच कोई दो चार ही अस कोट करदे हे बस। ते बस इन्ना ही नॉलेज हा मिगी। एह् सब कुछ, जदूं उं'दी डेथ होई ऐ 2015 च, ते थोह्ड़ा थोह्ड़ा करियै फिर एह् सब कुछ बाहर आंदा। जि'यां तुसें सनाया ऐ कि मतलब कि डेफिनेटली असेंगी एह् ते पता हा कि ओह्, मतलब कि मेरा ब्याह फरवरी 1988 च होया ते अप्रैल 1 गी Poonam's mother, she passed away. ते ओह्दे बाद च उं'दा कुछ, मतलब कि he was quite shocked, but he kept everything in him. मतलब कि ज़्यादा शेयर नहीं किया। एंड फिर तुसें क्हानी सनाई ऐ ते बड़ियां चीज़ां न जेह्ड़ियां तुसें अज्ज सनाइयां न, पर असें नहीं पता, मिगी नहीं पता। बाकी पूनम गी होई सकदा पता ऐ, but thank you so much. तुसें उं'दे ताईं बड़ा कम्म कीता, तुसें जिन्ना बी उ'नें लिखे दा हा उसी पब्लिश कराया। अज्ज जेह्ड़ी बुक रिलीज होई ऐ, इसी बी पब्लिश तुसें कराया। और एह् मैं जिसलै मैं बुक लेई, इक ते एह्दे पेजेस, छोटी बुक ऐ और तुस इक सिटिंग च पढ़ी सकदे ओ इसी, लेकिन इस बुक च तुसें इन्ना कुछ लिखे दा ऐ कि not only Viyogi साहब दे बारे च, बट पूरे जम्मू दी हिस्ट्री केह् ऐ, इन ए कंसाइज मैनर तुसें सारा एक्सप्लेन कीते दा। ते मैं चाहना ऐ कि मतलब कि असें कोई 1000 बुक, 1000 बुक्स इत्थें रक्खी दियां न, जि'नें बी, जि'यां तुसें आखेआ, जेह्ड़े बी उसी चांह्दे न कि ओह् पढ़न, पढ़नी चाहिदी ऐ। बड़ी अच्छी लिखी दी ऐ और बड़ी छोटी ऐ और बड़ा टाइम नहीं लगना उसी पढ़ियै, खत्म करियै एंड उसी अब्जॉर्ब करने गी। ते मेरा इ'यै रिक्वेस्ट ऐ कि जरूर उसी पढ़ो। और बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा। मतलब कि हर इक चीज जेह्ड़ी तुसें बोली ऐ, एह् रेवलेशन बी ऐ और सारें गी पता होना चाहिदा कि डोगरी कल्चर और डोगरी राइटर्स और डोगरी सब कुछ है केह्। बड़े, पता नहीं, मी ते बड़ा, I'm slightly upset और थोड़ा लगदा ऐ कि इन्ना कुछ साढ़े कोल लोक बी हैन जेह्ड़ा इन्ना कुछ तुसेंगी दस्सी सकदे न, हिस्ट्री जां सब कुछ, पर फिर बी अस उ'नेंगी सुनने गी त्यार निं आं। पता निं की निं आंदे लोक, जिसलै कुसै गी आखदे आं अस राइटर गी कि तुस आओ और इस टॉपिक दे बारे च बोलो, जम्मू च बड़ा घट्ट रिस्पांस आंदा। ऑडिटोरियम खाल्ली रौंह्दे न। कोई गाने आह्ला बी होऐ, ओह्दे बी 10-20 आदमी आंदे, बाकी होर कोई, ऑडिटोरियम खाल्ली। ते चंगा निं लगदा। इस वास्तै चलो दिक्खने आं केह् करी सकने आं। पर बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा। ते में एह् 1 मिंट थुआढ़ा लै, सिर्फ 5 मिंट, में कुंवर वियोगी हुंदे छोटे भ्राऽ कर्नल कुलबीर सिंह जी होरें गी आखगा कि 2 मिंट उं'दे बारे च कुछ बोलन। Thank U. थोड़ी बैकग्राउंड आपको बताना चाहता हूँ, ताकि सबसे पहले नहीं बोलना है। ये मुझे पैह्लें बी रोड शो आखेआ हा भी इक दो बारी, भई तुस डोगरी च बोला करो, लेकिन एह् ऐ भई मजबूरी केई बारी होई जंदी ऐ। इस बारी बी में कोशिश करङ, अगर इन बिटवीन कुतै शिफ्ट बी होई गेआ तो काइंडली ओवरलुक करें। अच्छा, जी, में बैकग्राउंड दस्सना चाहना। एह्दे पर मोशो ने बड़ी अच्छी तरीके कन्नै रोशनी पाई ऐ, लेकिन किश गल्लां ऐसियां होंदियां जेह्ड़ियां जनरली नोटिस च नेईं औंदियां। सारे उम्र दा फर्क ज्यादा ऐ। ओह् मेरे कोला सिर्फ 2 साल बड्डे। और कोला लेइयै इक दूए दे कन्नै गै रेह् जित्थै बी गे। और उं'दा जेह्ड़ा अपनी एह् राइटिंग डोगरी आस्तै करना जां एह् लिखना, जि'यां हून चरण सिंह हुंदा नांऽ लाया, ओह् बड़े अच्छे साढ़े दोस्त थे, रोज घर आना होंदा हा उं'दे कन्नै। लेकिन एह् ऐ भई मेरी अपनी जेह्ड़ी सोच ही, ओह् सारी लग्गी दी होंदी ही फिजिकल एक्सरसाइज, खेलना, ओह्दे बिच हिस्सा लैंदे हे और एह् सोचदे हे भई असें लाइफ च किश ना किश बनना ऐ। ओह् जिसलै दिखदे हे, ओह् बी टेबल पर बैठे दे अपने लिखा दे और आखदे हे, "आनियै सुनो", तां असें कदें उं'दी इस चीजा गी इनकरेज नेईं करदे। और में खास तौर पर उ'नेंगी हमेशा इक गल्ल जरूर आखदा हा, ओह् बी आखदे, "तू जल्दी जल्दी आर्मी सर्विस च जा।" लेकिन मेरा उ'नेंगी इ'यै हमेशा आखना हा कि जे तुस जागे ते में जाना, नेईं तां नेईं जाना। और तुसेंगी हैरानगी दी इक गल्ल लग्गग, उ'नें जेह्ड़े बी अपने फार्म आंदे, मेरे आस्तै आंदे, लेकिन में उ'नेंगी फोर्स कीता, "भाई तुस पैह्ले अपना नांऽ भरो ते फिर में भरो।" ओह् बड़ा इंटेलिजेंट थ्रू आउट रेह् दे, अंग्रेजी बड़ी अच्छी थी उनकी, हिंदी बड़ी अच्छी ही, एह् सारियां लैंग्वेज पर उ'नेंगी बड़ा कंट्रोल था और लिखदे थे। जिसलै ओह् कालेज च गे, अस किट्ठे राजपूत स्कूल पढ़े दे, ओह् 55 च पास आउट होए, में 57 च पास आउट होया। तो अस फिजिकल साइड पे, यानी कि हाकी खेलने च लग्गी गे, ओह् अपनी पोइमां, राइटिंग और डिबेटिंग च हिस्सा लैना। तो कालेज च जंदे गै साढ़ी उत्थै तवी मैगजीन पब्लिश होंदी ही, ओह्दे ओह् एडिटर बनी गे, जेह्ड़ी ओह्दी दो त्रै लैंग्वेज हियां। लेकिन असें कोई इंटरेस्ट नेईं हा उस चीज़ च। असें उ'नेंगी जिस बेल्लै फिर 12वीं दे बाद, में 12वीं दे बाद जिसलै बी होना हा, उ'नें असें मिलियै आखेआ कि तुस इसी अपीयर हो, और मजे दी गल्ल एह् भई ओह् दोनें च पास होई गे, एयर फोर्स च बी पास होई गे और आर्मी च बी पास होई गे। तो एयर फोर्स च इसलेई गे भई उत्थै जरा फैमिली लाइफ ज्यादा होंदी ऐ और आर्मी बिच फैमिली लाइफ जो है वो नेग्लिजिबल है। तो एह् इक किस्मत दी गल्ल। दूई जेह्ड़ी में उं'दी दूई जेह्ड़ी बड्डी क्वालिटी में एह् दस्सना चाह्न्नां, ओह् दूएं दी मदद करने आस्तै म्हेशा त्यार रौंह्दे हे। साढ़े केई फ्रेंड ऐसे हे, साढ़े क्लास फैलो, जि'नें उ'नेंगी जबरदस्ती एह् फार्म भराइयै, गाइड करियै उ'नेंगी कमीशन दोआई। और उं'दे बिच इक अद्धे ते ऐसे साढ़े दोस्त हे जिं'दे कोल कोई पैसे गै नेईं हे देने, उ'नें दिनें 26 रपेऽ एडमिशन फीस देनी होंदी ही। इ'नें आपूं घरा कोला लेइयै उं'दे नांऽ च जेह्ड़ा फार्म भरी ओड़ेआ और ओह् उ'नें आखेआ कि तूं इम्तिहान दे, इम्तिहान पास होई गे और इस बेल्लै फुल कर्नल रिटायर होए और बड़ी अच्छी ग्रेड जेह्ड़ी ऐ, ओह् हाली बी उ'नेंगी याद करदे न। एह्दे अलावा जेह्ड़ी उं'दी इक इंसानियत दी जेह्ड़ी आखदे ना हाईएस्ट लेवल दी, उ'नें अपनी क्वालिटी शो कीती, ओह् एह् ऐ कि 63 बिच कमीशन होए, 65 च उं'दी मैरिज होई और मैरिज होए ते कोई 6, 7, 8, 9 म्हीने होङन कि साढ़े मदर दी डैथ होई गेई पैह्ले अप्रैल च, 66 च। मेरी उस बेल्लै फौज च सिर्फ 2 साल सर्विस थी और उं'दी कोई 2.5 साल सर्विस थी। और 4 जां 5 म्हीने बाद फादर भी एक्सपायर होई गे। और साढ़े कोला छोटा ब्रदर जेह्ड़ा साढ़ा हा, 5 सालें दा, कोई अग्गै सज्जै खब्बै कोई लुक आफ्टर करने आह्ला नेईं हा। एड्डी बड्डी रिस्पांसिबिलिटी त्रै भैनां और त्रै भ्राऊ दी रिस्पांसिबिलिटी संभालना इक 22-23 साल दे बच्चे आस्तै एह् कोई इन्ना आसान कम्म नेईं। जेल्लै उ'नें दिनें तनखाह् बी जेह्ड़ी ही ना, एह् इ'यां दिक्खने च अस बड़े लगदे भई अफसर अफसर न, उसलै ते 300 रपेआ तनखाह् ही टोटल इक कमीशन अफसर दी, जेल्लै ओह् सैकंड लेफ्टिनेंट जाइयै फौज च शामल होंदे हे। और उ'नें उं'दी इन्नी हिम्मत, ओह्दी में अज्ज बी दाद दिन्ना। मेरे ख्याल च उं'दे मुकाबले बिच कुसै ने बी नेईं एह् ऐसा कम्म कीता होना। भई, छे मैंबर फैमिली दे अपने कन्नै लेइयै चले, उ'नेंगी पढ़ाया लिखाया, सारी भैनें दी शादी कीती और एह् कोशिश कीती भई जेह्ड़े भ्राऽ न, सारे गै कमीशन अफसर। ओह्दे बाद बी जिसलै ओह् बाद बिच रिटायर होइयै राजस्थान बिच जिसलै ओह् सैटल होए दे हे, उत्थै बी उ'नें अपनी, जेह्ड़े लोकल उत्थूं दे स्टूडेंट थे, उ'नेंगी ओह् कोचिंग दिंदे हे, जि'यां लिखने दी गल्ल करा दे हे, और कन्नै कन्नै म्हेशा लिखदे रौंह्दे हे। दसदे बी ऐ हे कि तुस, में इंटरस्टेड हा, तुस फरैली तुसें समझ बी ज्यादा नेईं, कि डोगरी, हिंदी पढ़ना बी घट्ट औंदी ही, क्योंकि असें शुरू च गै निं हिंदी पढ़ी, उर्दू पढ़ी ही इत्थै, और अंग्रेजी। और मेरे कन्नै जेह्ड़ा उं'दा अपना रिश्ता हा, ओह् बड़ा गै इक अजीब जेहा रिश्ता था। जिसलै अस हाई स्कूल पढ़दे हे ते छुट्टियां होनियां, घर औना ते असें गुड्डियां चढ़ांदे रौह्ना और उ'नें लिखदे रौह्ना। और फिर बी आखना, "अपना कम्म कीता निं तूं स्कूला दा?" में आखेआ, "केह्ड़ा कम्म करना? तुसें भुल्ली गेआ?" अल्टीमेटली भी उ'नें आखदा, "भी तुस करी ओड़ो, असें बचाना ऐ, अगर मारा पौना ते तुस करी ओड़ो।" और ओह् करी दिंदे हे। तो मेरे कोल कोई शब्द निं है उं'दी बड़ाई करने दे। ओह् उस लेवल तक पुज्जी चुके दे हे अपनी लाइफ च। में इन्ना गै आखियै, जेह्ड़े बी इ'नेंगी, पूनम, एह् जेह्ड़े बी कम्म करदी ऐ, में एह् समझना भाई, एह् इक कुंवर वियोगी ट्रस्ट दी बक्खी कोला उं'दे आस्तै एह् कम्म करना, ओह् डिजर्व करदे न। बाकी रेही गेआ जित्थै तक उं'दी लैंग्वेज दी कंट्रीब्यूशन जेह्ड़ी उ'नें कीती दी ऐ, एह् इंडिविजुअल जेह्ड़ी आपूं बिच्चें रंजिशां छोटियां मोटियां डोगरी दे हित बिच एह् सारे ओवरलुक करनियां चाहिदियां। हालांकि पता निं एह् गल्ल मी शायद बाद च पॉइंट आउट बी करन। इत्थै डोगरी दे बिच बी आपूं बिच्चें रंजिशां चला दियां। इक पार्टी कुतै उद्धर चला दी, दूई पार्टी उद्धर चला दी। जिसलै लैंग्वेज दी गल्ल आंदी, डोगरी दी गल्ल आंदी ऐ, तो अमीं कट्ठे की निं बौंह्दे? एह् निं, जिसलै फंक्शन होंदी ऐ ते उ'नेंगी, अगर ओह् वाकई अपने आप गी बड़े कमिटेड समझदे न, महाराज, साढ़े कोला बड्डा कोई डोगरी दी सेवा करने आस्तै त्यार निं ऐ, ते ओह्दे च एह् मादा की निं औंदा, भाई, आनियै बौह्, जेह्दे कन्नै कुसै कन्नै तुसें नेईं गल्ल करनी, नेईं करो। जे कुसै कन्नै नेईं गल्ल करनी, नेईं करो, लेकिन एटलीस्ट इसी डोगरी जेह्ड़ा सेंटर बिंदु ऐ, जिसी अस प्रिजर्व करना चाह्न्ने आं अपनी लाइफ च, इस डोगरा हेरिटेज गी बचाने आस्तै, ते ओह्दे आस्तै बी तुस मूंह चढ़ाइयै ते उद्धर बैठे दे, बड़ी माड़ी गल्ल। में सारें गी एह् अपील करङ, जेह्ड़े बी डोगरी दे वैल विशर न, उ'नेंगी में अपील करङ इस मौके पर, भई एह् अपनी रंजिशां भुल्लियै लैंग्वेज गी बचाने आस्तै और अपनी डोगरी कल्चर गी उप्पर उठाने आस्तै बेशक तुस डायरैक्टली इक दूसरे कन्नै इंटरैक्ट नेईं करो, लेकिन डोगरी दे मामले बिच सारे कट्ठे होइयै अग्गें चलना चाहिदा। और हर जगह जिसलै कोई फंक्शन होंदी ऐ ते उत्थै ज्यादा लोक औने चाहिदे, ज्यादा लोकें ओह्दे बिच पार्टिसिपेट करना चाहिदा अपने तौर पर। इ'यै जेह्ड़ी इक श्रद्धांजलि ऐ, जिन्ने बी राइटर न, जिंदे बिच इस बेल्लै लीडिंग साढ़े मोहन सिंह सलोथिया साहब न, ते पद्मश्री इ'नेंगी मिले दा, डोगरी, अपनी साहित्य अकैडमी अवार्ड बी जित्ते दे। एह् ने जेह्ड़े साढ़े लेखक न, उ'नेंगी असें इज्जत पूरी दिंदे होई डोगरी गी अग्गें बधाना चाहिदा। में इन्ना गै आखङ। धन्यवाद। आदरजोग सभनें बुद्धिजीवियें गी मेरा नमस्कार ऐ। मेरे शोध पत्र दा शीर्षक ऐ कुंवर वियोगी हुंदे सानेट संग्रैह पैह्लियां वांगां दी काव्य भाशा इक जायजा। मेरे करियै डोगरी काव्य जगत च सानेट विधा दी पैह्ली वांग कुंवर वियोगी होरें अपने सानेट संग्रैह पैह्लियां वांगां कन्नै दित्ती ही। एह् विधा अंग्रेजी साहित्य च अपना इक विशेष थाह्र रखदी ऐ, पर वियोगी होरें इस अंग्रेजी विधा गी डोगरी शब्दें दा लावा पोआइयै डोगरी साहित्य दी लड़ी गी बधाने दा इक सफल प्रयास कीते दा ऐ। डोगरी साहित्य दी बाकी विधाएं गी दिक्खेआ जा, जि'यां नाटक, क्हानी, उपन्यास आदि, एह् सारियां विधां अज्ज जित्थै 100 दे आंकड़े गी लुआंघदियां लभदियां न, उत्थै गै वियोगी हुंदी एह् पैह्ली वांग 1987 शा लेइयै हुनै तक्कर पैह्ली ते इक्कली गै रेही। किश इक साहित्यकारें इसगी लिखने दी कोशश जरूर कीती, पर जेकर इक संग्रैह दे रूपै च दिक्खेआ जा, तां ओह् सिर्फ पैह्लियां वांगां सानेट संग्रैह गै लभदा ऐ। भाएं इस संग्रैह च वियोगी हुंदे जीवन दा सारा नचोड़ लभदा ऐ, पर इ'नें सानेटें च किश ऐसियां सानेटां बी हैन जेह्ड़ियां वियोगी हुंदी नेईं, बल्कि इतिहास गी सनांदे लभदियां न। जि'यां इ'नें सानेटें च खदीजा बीबी दी देन दा, गलैलियो दा, मंझधार दा, चीन दी कंधा दा, सिंधु दी सभ्यता दा ते शैली दा, अंबाराह दे बंदरगाहू दा, चीन देसै दे तकली मकान, मरुस्थल दा जिकर होए दा ऐ, जेह्ड़ा डोगरी साहित्य दी बाकी विधाएं च शायद गै लभदा ऐ। सानेटें च भाव इक दूए कन्नै जुड़े दे लभदे न, जेह्ड़े खीरी दोहे च पुज्जियै अपनी गल्लै गी पूरी चाल्ली नै स्पष्ट करदे न। यानी सानेटें गी पढ़दे होई दमागै च भावें दी जेह्ड़ी बुनतर बनदी जंदी ऐ, ओह् खीरी दोहे च खु'ल्लियै सानेटां पढ़ने आह्ले गी संदोख जन दिंदी ऐ। जित्थूं तगर सानेटें दी भाशा दी गल्ल ऐ, तां एयर फोर्स दे ग्रुप कैप्टन दे औह्दे उप्पर रेहियै वियोगी हुंदे आसेआ इस विदेशी विधा गी डोगरी भाशा च प्यूंद लाना कुतै ना कुतै दमागै च इस गल्लै दी खटकांदी लभदी ऐ जे खरै चबक्खै अंग्रेजी दा म्हौल होने करी जां अंग्रेजी विधा चा औने करी एह्दे च अंग्रेजी शब्दावली दी भरमारी होऐ, पर सानेटें गी पढ़दे होई एह् शंका उसलै दूर होंदी ऐ जिसलै तत्सम, तद्भव, अरबी, फारसी ते देशज शब्दावली दी भीड़ा चा कुसै मेले च गुआचे दे जागतै साहीं अंग्रेजी शब्दावली गी तुप्पना पौंदा ऐ। किश ध्रुवें दी पालमा करदे होई 14 सतरें दी इस लघु कविता च मुहावरें दी बरतून बी सक्खर मात्रा च लभदी ऐ। वियोगी हुंदी सानेटें दी शब्दावली दा मुताला करने परैंत किश ऐसे प्रयोग मिलदे न जेह्ड़े आंचलिकता दी हवा च फलदे-फुलदे सेही होंदे न, जि'यां मातड़, धमातड़, जोकी, उच्चर, चिच्चर, तुआकी, जदां, तुआं, कुआं, कोके आदि। इ'यां गै यौगिक शब्दावली दे तैह्त किश नमें पूर्व प्रत्ययें दा प्रयोग डोगरी शब्दावली च नमें शब्दें दा निर्माण करा दे न, जि'यां अथक कोशशें दे बावजूद बी मगर प्यारे, म्हेशां जिंदगी च भोगदा आया दलिद्दर में। इत्थै अनथक थमां अथक नमें शब्द दी रचना लभदी ऐ। परम पूर्व प्रत्यय दा ज्यादातर प्रयोग संस्कृत दे तत्सम शब्दें कन्नै होए दा लभदा ऐ, पर इ'नें सानेटें च लापरवाही दे अतिभाव गी इ'यां व्यक्त करा दा ऐ, तां उसगी परम लट्टमस्तिया नै जीना आई जंदा, कोई पारे दे दो ऐटम किसै चाल्ली घटाई लै। इसदे अलावा पैह्लियां बांगां सानेट संग्रैह् च देशज पूर्व प्रत्यय बी नजरी औंदे न, जि'यां तेरी खड़मस्ती प्यारी ऐ, तेरा रिहाऽ चंगा ऐ, तेरी नज़में च मत्त बी खुंदक नीजो मजबर। कुसै पुच्छेआ निं मी जे में कि'यां मरा करना, ते सीह् जुआनी बेल्लै खुदकुशी में कि'यां करा करना। संयुक्त शब्द रचना दे तैह्त संज्ञाएं, सर्वनामें, क्रियाएं ते क्रिया विशेषणें गी आधार बनाइयै इं'दा द्रुत प्रयोग, विपरीत शब्दार्थी, सार्थक निरर्थक शब्दावली, दो बक्ख-बक्ख शब्दें दे इक्कै जनेह् अर्थ ते रलदे मिलदे शब्दें गी किट्ठे उच्चारण दा प्रयोग बी इ'नें सानेटें च कीते दा ऐ। इं'दे कन्नै गै सानेटें च किश ऐसे शब्दें दी बरतून बी होई दी ऐ, जि'नेंगी नमें तां नेईं आखी सकदे, पर हां, इन्ना जरूर आखी सकने आं जे एह् शब्द उ'नें लोकें दी शब्दावली दी अक्कासी करदे न, जेह्ड़े डुग्गर दे ठेठ ग्राईं म्हौलै च रौह्ने करी इ'नें शब्दें दे अर्थ तत्व गी कायम रखदे होई इं'दे च प्रयुक्त ध्वनियें गी उच्चारने च असमर्थ होंदे न, जि'यां तीवा, सशस्ती, राशि, गोंशदा, हिम्मन आदि। इ'नें सानेटें दी भाशाई रूप रचना दी गल्ल कीती जा तां ओह्दे च बी खास टकोह्दां मुखरत होंदियां न, जि'यां व्याकरण नियमां अनुसार पुलिंग आकारांत संज्ञाएं दे खीरी 'आ' गी 'ई' करने कन्नै स्त्रीलिंग रूप बनदे न। पर इ'नें सानेटें च पुलिंग आकारांत संज्ञाएं दे खीरी 'आ' गी 'अं' दा आदेश करियै स्त्रीलिंग संज्ञाएं दी रचना कीती दी ऐ। इ'यां गै वचन रूपायन च बी पुलिंग आकारांत संज्ञाएं गी 'आं' आदेश करियै बहुवचन संज्ञाएं दा निर्माण कीते दा ऐ, जि'यां नज़म फुरदी ऐ अपने भक्तें गी भाएं सकैंटें च, ओह् दशकां कट्टियै तपस्या दे मारू टैंटें च। की लोकें जाबरें गी करदी ऐ झुकियै नमस्कारां, की मैडम हिरखै दे बदले सगातां दिंदे न मारां। कर्म कारक दी रूप रचना च तुगी दे थाह्र तुआकी दा प्रयोग होए दा ऐ ते इसदे कारक चि'न्न गी दे थाह्र की दी बरतून बी द्रिश्टीगोचर होंदी ऐ, जि'यां अ'ऊं जन्नी मिली औन्नी, फ्ही बेह्ल्ले लोकें गी उच्चर, तुआकी बैह्ल निं होंदी, वियोगी जीने शा जिच्चर। हवा गी कु'न्नै दिक्खे दा ऐ, मिम्मी निं ते तुम्मी निं, बो पत्तर हिलदे न जेल्लै हवा चलदी ऐ। संप्रधान कारक दी गल्ल कीती जा तां इस कारक च गिता दे थाह्र तै दा संक्षिप्त रूप आंचलिकता गी बंदेरदा लभदा ऐ। आपादान कारक दे लगभग सब्भै चि'न्न अपने सपूरे ते संक्षिप्त रूप च बरतोए दे न। इ'यां गै संबंध कारक च असाड़ी, तुसाड़ी, माड़े, उदा कारकी चि'न्न आंचलिकता दी नशानदेही करदे न। सानेटें च जित्थै इ'नें कारकी चि'न्नें कन्नै रूपायन होए दा मिलदा ऐ, उत्थै गै बगैर कारकी चि'न्नें दे नामपदें दे सिर्फ तिर्यक रूप बी अपने भाव गी पूरी-पूरी अभिव्यक्ति करदे लभदे न। कारक रूपायन च संज्ञाएं दे विकार आस्तै उं'दे कन्नै खीर च ए, एं ते ऐ कारकी प्रत्यय लगदे न, उत्थै गै इ'नें सानेटें च आ ते उ, ऊ कारकी प्रत्यय लगभग हर कारक कन्नै बरतोए दे नजरी औंदे न। आख्यात पदें च जित्थूं तगर क्रिया रूपायन दी गल्ल ऐ, तां लिंग, वचन, काल, पुरुष, अर्थ ते वाच्य नां दियें व्याकरणिक कोटियें च होने आह्ला रूपायन जित्थै बक्खरे-बक्खरे तौरा पर दिक्खेआ जाई सकदा ऐ, उत्थै गै धातु दे रूपायन च सब्भै व्याकरणिक कोटियां इक्कै क्रिया च किट्ठे रलियै अपने जटल रूपै च बी बरतोंदियां न। जि'यां लड़ाका लड़दा ऐ, दुश्मन जदूं ललकारदा उसगी, ओह् बेनियाज होना दिलबरा दा मारदा उसगी। इत्थै लड़दा ऐ क्रिया पदबंध थमां इक वचन दी ऐ। इ'यै गै सहायक क्रिया च बी किश खास स्थितियां लभदियां न, जिं'दे च 'ओ' सहायक क्रिया दे थाह्‌र 'सो' सहायक क्रिया दी बरतून होई दी ऐ। 'ओ' सहायक क्रिया 'नेही' कन्नै लग्गियै अपने संक्षिप्त रूप 'नीसो' ते 'नीहा' च मती थाह्‌रें नजरी औंदी ऐ। पैह्‌लियां बांगां सानेटें दी वाक्य रचना दी गल्ल कीती जा तां एह् गल्ल साफ नजरी औंदी ऐ जे सरल वाक्यें दी इ'नें सानेटें च कोई थाह्‌र नेईं लभदी ऐ, की जे सानेटें च प्रयुक्त भाव कुतै द'ऊं-द'ऊं ते कुतै अट्ठें सतरें च जाई संपन्न होआ दे न, जिस करी इं'दा आपसी जोड़ कुतै संयुक्त ते कुतै मिश्रत वाक्य दी रचना करी ओड़दा ऐ। इसदे कन्नै गै मते उपसरबंधें आह्‌ले संयुक्त वाक्य ते मिश्रत वाक्य दी बरतून बी मिलदी ऐ। इ'नें सानेटें च भावें दी इक लड़ी जन चलदी सेही होंदी ऐ, पर केईं बारी एह् लड़ी उसलै त्रुटदी लभदी ऐ जिसलै इस लड़ी च कुसै दूए वाक्य च प्रयुक्त भाव गी थाह्‌र मिली जंदा ऐ ते ओह् मूल रूपै च वाक्य दी नुमाइंदगी करदा ऐ। इ'नें सानेटें च जित्थै अव्यय प्रत्यक्ष तौरा पर बरतोए दे लभदे न, उत्थै गै केईं वाक्यें च इं'दा लोपन बी लभदा ऐ। जि'यां, जदूं इश्का दे रांझे हिरखा दी हीरा नै मिलदे न, मलाटी दे मखीरा दी मठास छाई जंदी ऐ। कविता नुमा भाशा होने करी इ'नें सानेटें च प्रयुक्त वाक्यें दे पदक्रमें ते मुहावरें च बी थाह्‌र बटांदरा होए दा मिलदा ऐ, जि'यां गरगज, कंबन लगी रूह्, लग्गे कन्नें च झप्पे आदि। इ'नें सानेटें दे सिरलेखें दे बी बक्ख-बक्ख रूप द्रिश्टीगोचर होंदे न, जि'यां इकपदी सिरलेख, पदबंदी सिरलेख, वाक्य दे आधार उप्पर कुतै पूर्ण ते कुतै अपूर्ण सिरलेख आदि। खीर एह् आखेआ जाई सकदा ऐ जे वियोगी हुंदे सानेटें राहें डोगरी भाशा दे रूप सुआतम दा इक नरोआ गुहाड़ खु'ल्लियै सामनै आंदा ऐ। धन्नवाद। इन्ना दा पेपर हा, जि'नें ध्यान दित्ता, जि'नें नेईं दित्ता, जां जेह्ड़े बच्चे फोन पर लग्गे न, एह् बड़ा मेह्नत करियै लिखेआ गेदा पेपर ऐ। ऐसा निं ऐ कि उ'ऐ पेपर होंदे जेह्दे च शेरो शायरी गै उं'दी आई जा। वियोगी, कुंवर वियोगी दी वर्णमाला शा लेइयै कुंवर वियोगी दी सेंटेंस स्ट्रक्चर तक इक ब्रीफ स्कैच पैह्लियां बांगां सानट दा उ'न्नै डोगरी ग्रामर दे स्हाब कन्नै कि'यां बरतेआ ऐ, केह्ड़ी सेंटेंस स्ट्रक्चर ही, केह्ड़ा पदें दा क्रम हा, केह्ड़े पद कि'यां बरते गे, कारक जेह्ड़े, केस सिस्टम केह् हा, नंबर सिस्टम किस तरीके नाल बरतेआ गेआ उं'दे च। एह् इक अपने आप च बक्खरा ते अलैह्दा किस्म दे पेपर होंदे। लिंग्विस्टिकली तरीके कन्नै उ'नें कोई टेस्ट कीता गेआ। औचन गल्ल केह् ही, पेपर जे तुसें सुनी होग, अजें तक डोगरी च अगर अस जेंडर सिस्टम दिखचै, तो इक रूल मेजारिटी च जेह्ड़ा फॉलो करदा, जेह्ड़ा डोगरी दी ग्रामर सनांदी ऐ कि जिन्ने बी ई कन्नै, आ कन्नै खत्म होने आह्ले नाउन न साढ़े कोल, ई कन्नै खत्म होंदे जेह्ड़े, उ'नेंगी, जि'यां धोबी ऐ, उ'नेंगी धोबन आखेआ जंदा, उ'नेंगी अन सफिक्स लगदा। आ कन्नै खत्म होंदे जेह्ड़े, उ'नेंगी ई सफिक्स लगदा, राजा दा रानी। पर कुंवर वियोगी होरें एह्दे बिच जेह्ड़ी बेसिक चीज ऐ ही, ओह्दे च बंजारा दा बी बंजारन कीता। आ हा, डोगरी ग्रामर उसी आखदी कि ई होंदा, आ गी। पर कुंवर वियोगी ने डोगरी ग्रामर बी इक थोह्ड़ी जेही उस लाइट च, बंजारा बी साढ़े कोल शब्द ऐ, ओह्दी बंजारन होंदी ऐ। अन बी सफिक्स, थोह्ड़े पेशेंस कन्नै कम्म करने आह्ले न। अगला पेपर में पढ़ने आस्तै साद्दा देआ करना ममता शर्मा होरें गी। इं'दा पेपर दा सिरलेख ऐ पत्रिकाएं च प्रकाशत कुंवर वियोगी हुंदा रचनात्मक साहित्य इक जायजा। आदरजोग सभनें गुरुजनें, कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे सदस्यगण ते सभनें छात्र-छात्राएं गी मेरा सादर प्रणाम ऐ। मेरे इस शोध लेख दा शीर्षक ऐ पत्रिकाएं च प्रकाशत कुंवर वियोगी हुंदा रचनात्मक साहित्य इक जायजा। तूं न्हक्क सोचा ना, में राह्न चलेआं तलियें पर सरेआं, नमें कपड़े लुआने न में अपनी मां बोली गी। इ'नें पाक उद्देश्य गी लेइयै डोगरी साहित्य जगत च कदम रक्खने आह्ले डोगरी भाशा दे महान ते सर्वश्रेष्ठ साहित्यकार कुंवर वियोगी हुंदा योगदान कदें बी बिसरने जोग नेईं ऐ। कुंवर वियोगी होरें अपनी अनथक साहित्यक साधना राहें समाज ते मानवता दे कल्याण आस्तै अपना पूरा जीवन समर्पित करी दित्ता ते साहित्य जगत च प्रकाशत लेख, निबंध, कविता, क्हानियां उन्नियां गै रोचक ते पाठक वर्ग गी अपने बक्खी आकर्शत करने आह्लियां न। इस शोध परक लेख राहें कुंवर वियोगी हुंदी बक्ख-बक्ख पत्रिकाएं च प्रकाशत रचनाएं गी सामनै आह्नने दा प्रयास कीता गेदा ऐ। इ'नें प्रकाशत रचनाएं दा ब्यौरा प्रस्तुत ऐ। डोगरी शीराजा पत्रिका च प्रकाशत साहित्यकार कुंवर वियोगी हुंदियां रचनां। शीराजा डोगरी पत्रिका 1964 थमां J&K Academy of Art, Culture and Languages Jammu थमां प्रकाशत होने आह्ली इक साहित्यक द्विमासिक पत्रिका ऐ। कुंवर वियोगी हुंदियां ज्यादातर रचनां इस्सै पत्रिका च छपदियां रेहियां न, जिंदे बारै ब्यौरा प्रस्तुत ऐ। शीराजा डोगरी पत्रिका जुलाई-सितंबर 1979, अंक 50। पत्रिका दे इस अंक च कुंवर वियोगी हुंदी कुक्कड़े दा फलसफा शीर्षक कन्नै क्हानी प्रकाशत ऐ। क्हानी दी कथा वस्तु घरेलू जीवन कन्नै सरबंधत ऐ। क्हानी दा मुक्ख पात्र प्रोफेसर गोरखनाथ रैना, जित्थै अपने प्रोफेशन च खास रुतबा ते म्हारत रखदे हे, उत्थै गै अपने निजी जीवन च उंदी जरा बी संदोखपूर्ण स्थिति नेईं ही। क्हानी संदेशात्मक रूप च बुनी गेदी ऐ, जिसदा मुक्ख उद्देश्य एह् दस्सना ऐ जे रिश्ते च निग्घ म्हेशा इज्जत मान देने कन्नै गै बनेआ रौंह्दा ऐ। शीराजा डोगरी पत्रिका नवंबर 1979, अंक 51। एह् अंक इक म्हत्तवपूर्ण अंक ऐ, की जे पत्रिका दा एह् अंक विशेष शीराजा बाल अंक रूप च छपेआ। इस अंक च कुंवर वियोगी हुंदे आसेआ रचित अमर अक्खर नांऽ कन्नै कविता प्रकाशत ऐ। इक देशद्रोही राजे दी मानसिकता दा मता शैल वर्णन उंदी इस कविता च लभदा ऐ। कोट, राजे ने कीता हा फरमान एह् जारी, देसा दे विद्वान एह् कवि लखारी, देशद्रोही राजा समझै देशद्रोही, ना कोई लिखै कताबां, इत्थै पढ़ै निं कोई। शीराजा डोगरी पत्रिका जून-जुलाई 1980, अंक 55। इस अंक च कृतित्व दी परख भाग तैह्त कुंवर वियोगी हुंदा शिवरानी नांऽ कन्नै लेख संकलित ऐ। कुंवर वियोगी हुंदा एह् लेख कान्नी दे करसान खुआने आह्ले मुंशी प्रेमचंद हुंदी धर्म पत्नी शिवरानी हुंदे जीवन पर आधारित ऐ। लेखक मताबक मुंशी प्रेमचंद होर जेकर साहित्यक उपलब्धियें गी हासल करी पाए तां ओह् सब किश उंदी धर्म पत्नी शिवरानी हुंदी बदौलत गै संभव होई पाया हा। लेखक मताबक मुंशी प्रेमचंद हुंदियां बेहतरीन कृतियां शिवरानी कन्नै ब्याह् करने दे परैंत गै लखोइयां हियां। शीराजा डोगरी पत्रिका फरवरी-मार्च 1988, अंक 97। पत्रिका दे इस गजल विशेष अंक च कुंवर वियोगी हुंदी जीवन कन्नै सरबंधत बक्ख-बक्ख विशें दी तर्जमानी करदी इक गजल प्रकाशत ऐ। कुतै गजलकार अपने आपै गी जीवन जीने दे मूल मैह्त्तै गी समझी नेईं पाने दा जिकर करदे न ते कुतै तजर्बे गी गै जीवन दी असली तालीम गलांदे लभदे न। कोट, पढ़ियै कताबां गुणें दे गुर सिक्खन निं होंदे, गुड़ियै गै मिलदी गुणें दी तालीम वियोगी। शीराजा डोगरी पत्रिका अक्तूबर-नवंबर 1999, अंक 106। पत्रिका दे इस अंक च प्रकाशत कुंवर वियोगी हुंदी गजल इस गल्ला गी बखूबी बयान करदी ऐ जे लेखक कला गी उंदे जीवन च केह् अहमियत ही। मेरे खाते जो बाकी न खिन, ओह् लै मेरे मालक, घड़ी भर मी लफ्जें दी पीरी देई दे जरा। अर्थात ओह् अपने जीवन च बाकी बचे दे पलें थाह्र लेखन कला दा गै हुनर पाना चांह्दे हे। शीराजा डोगरी पत्रिका अगस्त-सितंबर 2003, अंक 169। इस अंक च वियोगी हुंदियां अन्वेषा ते खड़ुत्त पानी च धीमा नांऽ कन्नै कविता प्रकाशत न। अन्वेषा रामायण नायिका सीता माता दे कश्टपूर्ण जीवन पर आधारित ऐ। उंदा मन्नना ऐ समाज दियें उ'नें रीतें गी कदें बी नेईं मन्नना चाहिदा जेह्ड़ियां निर्दोशें गी स'जा भुगतने पर मजबूर करी देन। कवि मुजब, "हौली कुड़िये, तूं सच्च गलाया मिगी, कसम तेरी, तूं सीता निं गलागा मुड़ियै। दुनिया करदी ऐ अति अंत सदा सीते गी, शिश्टाचारें दी जंजीरें नै जो कैद करन, असें केह् करना उ'नें कत्थें, उ'नें रीतें गी।" शीराजा डोगरी पत्रिका अप्रैल-मई 2005, अंक 179। पत्रिका दे इस अंक च कुंवर वियोगी हुंदा संदोख सिद्धि नांऽ कन्नै निबंध प्रकाशत ऐ। एह् इक विचारात्मक निबंध ऐ। निबंधकार मुजब संदोखी सुभाऽ सभनें सुखें दा मूल मंत्र ऐ, अर्थात संदोखी सुभाऽ अंदरूनी सुखें दी सिरजना करदा ऐ। निबंध दी इ'नें पंक्तियें च वियोगी होर गलांदे न, मनुक्ख ऐशो अरामै गी हासल करने दी धिक्कम-धिक्की च एह् भुलाई ओड़दा ऐ जे सादगी श्रेष्ठ तरीन होंदी ऐ ते जेकर मनुक्ख अपनी इच्छाएं पर काबू करने पर कामयाबी हासल करने च नाकाम होंदा ऐ तां ओह् नराशा दे घेरे च फसी जंदा ऐ। उं'दे मताबक, लोड़ें दा केह् बधाना, बधी जंदियां न एह्, लेकिन बधी करी प्राण खंदियां न एह्। नमीं चेतना पत्रिका च प्रकाशत कुंवर वियोगी हुंदियां रचनां। शीराजा डोगरी पत्रिका दे अलावा वियोगी हुंदियां किश रचनां नमीं चेतना पत्रिका च बी प्रकाशत न। इस पत्रिका च प्रकाशत ललामी कविता ते अन्वेषा कविता बारै शीराजा डोगरी पत्रिका अंक 122 ते 169 च गल्ल कीती जाई चुकी दी ऐ। इ'नें रचनाएं अलावा इक लेख ते इक गजल प्रकाशत ऐ। नमीं चेतना पत्रिका अक्तूबर, नवंबर, दिसंबर 1980, अंक 54। पत्रिका दे इस अंक च कुंवर वियोगी दी निजमें दी जुआ दौड़ नांऽ कन्नै लेख संकलित ऐ। लेखक मताबक निजम जित्थै जीवन गी स्हेई ढंग कन्नै जीने लेई अत्त जरूरी न, उत्थै गै केईं बारी इं'दी अति रूप च दखलअंदाजी जीवन गी औखा बी करी दिंदी ऐ। इस करी स्थिति मताबक गै इं'दा पालन करना चाहिदा। निजमें दी सुंदर व्याख्या निबंध दी इ'नें पंक्तियें च लभदी ऐ। निजमें दा पालन करो इस लेई कि तुं'दा जीन सौखा होऐ, ना कि औखा। में मन्नना जे निजम छुट्ट माह्नू दा गुजारा नेईं, पर उ'नेंगी अपना चाकर बनाई रक्खो, उं'दा चाकर कदें नेईं बनो। नमीं चेतना पत्रिका, जुलाई-सितंबर 1994, अंक 109। इस अंक च कुंवर वियोगी हुंदी इक गजल प्रकाशत ऐ। गजलकार रूप च लेखक भावें दे कन्नै जिंदगी दे बेखौफ जीने दे गुण सखांदे लभदे न। जि'यां, दिलै च जो ऐ तेरे, आखी दे बिन खौफ दे यारा, मता जे घोटेआ दिल, तां फ्ही सक्कड़ होर पेई जानी। खीर पत्रिका च प्रकाशत इ'नें रचनाएं गी पढ़ने परैंत एह् निश्कर्ष निकलदा ऐ जे इ'नें रचनाएं च वियोगी हुंदा व्यक्तित्व बखूबी झलकदा ऐ। जीवन जीने दी कला, परिस्थितियें कन्नै लड़ने दा उं'दा जुझारूपन, आडंबरें दा बरोध, संगी साथियें कन्नै मिलियै चलना, एह् सब्भै गुण जित्थै उं'दे व्यक्तित्व दी पंछान करांदे न, उत्थै गै एह् सब किश, अर्थात् सब्भै गुण उं'दी रचनाएं च बखूबी झलकदे लभदे न। अर्थात् उं'दियां एह् रचनां उं'दे व्यक्तित्व दा प्रतिबिंब न। कुंवर वियोगी होर अज्ज बशक्क साढ़े च मजूद नेईं हैन, पर अपनी रचनाएं राहें ओह् म्हेशा साहित्य जगत च जींदा रौह्ङन। मृत्यु इक कौड़ी सच्चाई ऐ, पर दुनिया, समाज, भाशा दी भलाई आस्तै किश करी गुजरने आह्ले मनुक्ख म्हेशा अमर रौंह्दे न। कुंवर वियोगी होर बी अपनी मातृभाशा सेवा लेई जिन्ना किश बी भेंट करी लिखी पाए, उसदे लेई ओह् बड़ा संदोख बुझदे हे, जिसदा जिकर ओह् अपने इक सानेट च करदे न। यारो रक्खना जदूं तुसें चिखा पर, एह् पोथी गै कोल रक्खेओ, एह् मेरा वक्त ऐ। तां गलाएओ इस भडुए ने कम्म त्रै गै कीते, जम्मेआ, मुआ, भेंट देई गेआ अपनी कविता घर। सभनें बुद्धिजीवी श्रोतागणें दा मता मता धन्नवाद। तुसें इं'दा पेपर बी सुनेआ, किन्नी मेह्नत कन्नै डेटा कलैक्ट करना, एह् सारियां बड़ियां, 80 दा ओह् जन्म होना, तो 80 दियां कताबां किट्ठियां करा दी ऐ, जेह्दे च मोहन सिंह सर ने आखेआ पैह्लें रुढ़ी बी गेदियां न कल्चर अकैडमी। तो टाइम लगदा, एप्रिसिएशन इ'नेंगी देनी चाहिदी, इक शैल ताड़ियां कन्नै, तां जे एह् डेटा मिलदे रौह्न। तो इ'यां ते बड़ा किश कवर मोहन सिंह सर ने अपनी इस जेह्ड़ी बुक ऐ ओह्दे कीता होना, पर किश छुड़की दा होग ते तुस इं'दे शा लेई सकदे, ठीक ऐ ना? तो हून मैं इस कार्यक्रम दी जेह्ड़ी अगली जेह्ड़ी कड़ी ऐ, ओह् डुग्गर मंच दा इक मुशायरा ऐ, ते मैं ज्यादा वक्त निं लैंदा। हून मोहन सिंह सर गी आखना कि ओह् औंदे न जां अपना कोई भेजदे जेह्ड़ा एह्दा संचालन करै ते इस मुशायरे गी सरअंजाम देऐ। सारें गी नमस्ते। एह् मुशायरा डुग्गर मंच दी तरफा दा ते ऐ, पर जि'यां कि सर पैह्लें बी बोला दे हे, कर्नल बलबीर सिंह होर, कि अस कोई बक्खरे निं आं, अस कुसै कोला बिल्कुल बक्खरे निं आं। साढ़े कोला बक्खरा कोई जरूर डुग्गर मंच कोला होई सकदा, पर डुग्गर मंच कुसै कोला बिल्कुल बक्खरा निं ऐ। एह्दे च सारे गै मैक्सिमम शामल न, और मते हारे लोकें गी अस नेईं शामल करी सके, की के समें दी थोह्ड़ी हारी, दिखदे होई समें दी नजाकत गी, थोह्ड़े लोक एह्दे च पार्टिसिपेट करा दे न। ते सारें कोला पैह्लें में, इत्थै बैठे दे न गोवर्धन सिंह होर, में उ'नेंगी मुबारक दिन्नी आं जि'नें एह् प्रोग्राम ऑर्गेनाइज कीता। एह् 9th Kunwar वियोगी उत्सव, मतलब 9 साल होई गे उ'नेंगी उं'दा सुर्गवास होए दे। ते थोह्ड़ा हारा सिर्फ 2 गै मिंट में सर लैंग, ज्यादा निं। मेरे बी मन च जेह्ड़ी गल्ल ऐ में ओह् आखी लैं कि सच्चें गै सर जि'यां आखा दे हे कि कुंवर वियोगी होर बड़े खुशकिस्मत न जिं'दा ऐसा परिवार ऐ। उं'दे ब्रदर इत्थै बैठे दे न, कर्नल कुलबीर सिंह होर ते उं'दी मिसिस श्रीमती विचित्रा जम्वाल होर। कर्नल कुलबीर सिंह होरें तुसें सारें सुनेआ ते इं'दे कन्नै गै उं'दी छोटी बेटी बैठी दियां न, रश्मि सिंह जम्वाल। मैम, तुस है ते थोह्ड़ा हारा कश्ट गै, पर उट्ठियै सारें गी दस्सी ओड़ो, की के मिगी बी नेहा पता कि तुस उं'दी छोटी बेटी ओ, सारें गी पता चली जाना चाहिदा। ते पूनम सिंह जम्वाल होर जेह्ड़ियां, ओह् नेईं आई दियां हैन, कुतै कम्म च व्यस्त होङन ते ओह् नेईं आई सकी दियां। एड्डा बड्डा इनिशिएटिव लेइयै हर साल कार्यक्रम करवाना, और जि'यां जिन्ना मिगी पता ऐ कि डोगरी डिपार्टमेंट गी इ'नें काफी सारे कंप्यूटर बी दित्ते दे न, डोगरी संस्था च इक हाल बनाए दा ऐ कुंवर वियोगी हुंदे नाम पर, ट्रस्ट एड्डा बड्डा चला करदे न, इन्ना ज्यादा जेह्दे च पैसा बी इन्वाल्व ऐ ते समें बी, पैसे कोला बी बड्डा समें इन्वाल्व ऐ। ते कुसै दे चली जाने दे बाद शायद कोई गै कोई 1% लोक होंदे, इक बी निं होंदे हैन, मिगी लगदा कि मेरी नज़र च ते पैह्लें गै ऐसे आए न, जेह्ड़े कि इस चाल्ली दा कार्यक्रम करवांदे न। ते इ'नेंगी मेरा नमन ऐ। ते में सच्चें गै बड़ी भावुक आं इस गल्ल उप्पर कि जेह्ड़ा सर तुस इस चाल्ली दा इनिशिएटिव, मतलब बेटियां जेह्ड़ियां लै दियां न, ब्रदर लै दे न, जां उं'दे खास करियै बेटियां ते फिर बी करदियां न, बेटियें गी अपने कन्नै, अपने पापा कन्नै प्यार होंदा, पर जुआई बी इस चाल्ली कन्नै करन, ते सल्यूट ऐ सर तुसेंगी, बड़ी अच्छी गल्ल ऐ। ते कार्यक्रम शुरू करने कोला पैह्लें में इक पूनम हुंदे पर जेह्ड़ा उ'नें चमुखा लिखे दा ऐ, घर कविता दियां कुछ सतरां, ते इक शालू हुंदे पर, एह् दोऐ में पढ़ङ ते फिर जेह्ड़ी कवि गोश्ठी अस शुरू करगे। पूनम धिये, ला कन्न सुआं, सुन मेरे पुत्तर, समझ, समझ जे कोई निं समझी सकेआ भागें दा चक्कर। जो होना ऐ, होई जाना, कु'न जानै केह् होना। तेरे भागें में केह् दस्सां, लिखे दा कोका घर। एह् हा पूनम होरें गी उ'नें डेडिकेट कीते दा। ते दूआ जेह्ड़ा ऐ, एह् रश्मि हुंदा गै में पढ़ङ। शालू होर ते आई गे न, तुस शालू हो ना? रश्मि जी। शालू होरें जेह्ड़ा इ'नें डेडिकेट कीते दा। शालू बेटा, गोपी बननी तू लेइयै गागर। शालू बेटा, गोपी बननी तू लेइयै गागर, गिद्दा पानी एक्टिंग करनी, बननी एक्टर। गिद्दा पानी एक्टिंग करनी ते बननी एक्टर, थोड़ी सारी हिंदी सिक्ख, तू पढ़ने च मन लाइयै। थोड़ी सारी हिंदी सिक्ख, तू पढ़ने च मन लाइयै, जे मेरी एह् गल्ल तू मन्नै, फिल्म बनागे घर। बड़ियां खूबसूरत लाइनां न। जिसलै, मतलब, लिखनी में बी ऐ, होर बी बड़े सारे लोक लिखदे न, पर अपने बच्चें गी, जि'यां सर मोहन सिंह होरें ते उं'दे पर पूरा मोनोग्राफ लिखे दा, जि'यां उ'नें आखेआ कि अपनी पत्नी कन्नै ओह् किन्ना प्यार करदे हे, पर मिगी लगदा अपने बच्चे कन्नै बी ओह् बहुत ज्यादा प्यार करदे हे, ताइयें उ'नें त्रौनें बच्चें दे बारे च लिखे दा, उं'दा नांऽ लेइयै लिखे दा, ते एह् बड़ी बड्डी गल्ल ही, एह् महान कवि गै करी सकदे। ते रश्मि हुंदे हस्बैंड जेह्ड़े न, ओह् ग्रुप कैप्टन निर्मल सिंह जम्वाल बी साढ़े च बैठे दे न। ते सर, तुस बी इक बारी उट्ठियै सारें गी दस्सी ओड़ो, पता चली जाग। शुक्रिया सर तुं'दा, मता मता शुक्रिया। हून में, जि'यां कि कवि गोश्ठी च वैसे ते सारे कवियें गी लगदा मंच उप्पर आना चाहिदा। जी सर। रश्मि हुंदा, ठीक ऐ, ओके, ओके। ठीक ऐ, में रश्मि हुंदा बी सनाई ओड़नी आं। नेईं, रश्मि हुंदा आई दी नेईं ऐ। चलो ठीक ऐ, अगर इजाजत ऐ, में ते सिर्फ टाइम दा होआ दा, में आपको पूरी कताब पढ़ियै सनाई ओड़नी आं। ते एह् उं'दी त्री बेटी, रश्मि हुंदे पर जेह्ड़ा उ'नें लिखे दा, रश्मि बेटा, तू खन्नी ऐ खंडू दा टुक्कर। रश्मि बेटा, तू खन्नी ऐ खंडू दा टुक्कर, सुन तू मेरी, तुगी में दस्सना जिंदू दा इक गुर। सुन तू मेरी, तुगी दस्सना में जिंदू दा इक गुर। तेरी सती सील तबीयत ऐ, तेरी सती सील तबीयत ते एह् तेरा हठ, इ'नें आदतें तू रचना ऐ मन मर्जी दा घर। इ'नें आदतें तों रक्खना ऐ मनमर्जी दा घर। शुक्रिया। ते हून की के कुर्सियां ते पंज गै लग्गी दियां न, ते वैसे ते सारे गै कवि अगर उप्पर आंदे हे ते ठीक ऐ, पर में कवियें पंज-पंज करियै, चार-चार करियै बुलाई लैनी आं में। चार लोक न पैह्ले जि'नेंगी में साद्दा देआ करनी आं। एह् न पैह्ले कवि शेख प्यास। शेख प्यास, तुस आई जाओ। उसदे बाद साहिल सिंह बडयाल, आई जाओ साहिल। राकेश वर्मा, राकेश वर्मा, तुस बी I जाओ। ते डाक्टर सरिता बजूरिया। समें गी दिखदे होई तुसें इक-इक गै कविता पढ़नी ऐ। ते कविता जां गीत, गजल, कुछ बी होई सकदा, इक-इक गै। ते सारें कोला पैह्लें में साद्दा देआ करनी आं शेख प्यास होरें गी। प्यास होर औन, बड़ी अच्छी कविता लिखदे न ते अपनी कविता सारें गी सनान। कोला पैह्ले मंच उप्पर बैठे दे विराजमान और पंडाल च बैठे दे सारें गी मेरी तरफ दा सलाम ऐ। में अज्ज जेह्ड़ी कविता लेइयै आए दा, उसदा शीर्षक ऐ साढ़े गोगे। साढ़े गोगे बनियै डोगे, चिक्कड़ सड़े दा छोलन लग्गे। साढ़े गोगे बनियै डोगे, चिक्कड़ सड़े दा छोलन लग्गे। ना इत ना उत, बश्कार डिरगे मंधोना लग्गे, बश्कार डिरगे मंधोना लग्गे। बित भुल्ली बनी स्याने, बित भुल्ली बनी स्याने, भलाइयां पाइयै दौड़न लग्गे। बित भुल्ली बनी स्याने, भलाइयां पाइयै दौड़न लग्गे। पुंज छोड़ी अंबर हांबदे, कीड़ें आंगू जुलकन लग्गे। साढ़े गोगे बनियै डोगे, चिक्कड़ सड़े दा छोलन लग्गे। गुरु भुल्ली चेले साधी, गुरु भुल्ली चेले साधी, जमूरें आंगू नच्चन लग्गे। घैंटी अंदर टन बनी, लमकी लमकी बज्जन लग्गे। भुंदू घर दिक्खो यारो, बिल्लें शाही छोलन लग्गे। दिशाहीन रस्ते चलदे, दिशाहीन रस्ते चलदे, राहगीरें गी पसेरन लग्गे। चुगलियां चलाकियां करी करी कुब सिद्धा करन लग्गे। साढ़े गोगे बनियै डोगे, चिक्कड़ सड़े दा छोलन लग्गे। ना इत ना उत, बश्कार डिरगे मंधोना लग्गे, बश्कार डिरगे मंधोना लग्गे। बहुत अच्छी कविता प्यास। वैसे प्यास होर बी बड़ियां अच्छियां अच्छियां कविता लिखदा ऐ, पर बहुत अच्छी कविता ही एह्। हून में साद्दा देआ करनी आं साहिल सिंह बडयाल गी। साहिल इक क्रांतिकारी टाइप कवि ऐ, बड़ा अच्छा लिखदा और पूरे जोश च कविता पढ़दा ऐ। ते इ'यां गै हून कविता सनानी ऐ। बहुत बहुत शुक्रिया मैम। इस सभागार च विराजमान जिन्ने बी डोगरी प्रेमी न, उ'नें सारें गी मेरा प्रणाम ऐ। ते मता समां नेईं लैंदे होए में अपनी कविता जेह्ड़ी थुआढ़े सामनै रक्खना। एह् केह्ड़े नमें चन्न चढ़ाई बैठे, बैठे बैठे दे गल फाह् पाई बैठे। एह् केह्ड़े नमें चन्न चढ़ाई बैठे, बैठे बैठे दे गल फाह् पाई बैठे। अग्गें दस्सो केह्ड़े घट्ट शायर हे जेह्के तुस बी मैह्फल च आई बैठे। एह् केह्ड़े नमें चन्न चढ़ाई बैठे, बैठे बैठे दे गल फाह् पाई बैठे। अग्गें दस्सो केह्ड़े घट्ट शायर हे जेह्के तुस बी मैह्फल च आई बैठे। ते कुतै प्हाड़ें च कुसै दी तपाश करदे, कुतै मालक दे नांऽ दी अरदास करदे, कुतै प्हाड़ें च कुसै दी तपाश करदे, कुतै मालक दे नांऽ दी अरदास करदे। एह् कम्म छोड़ी पक्का चाकरी आह्ला, तुस मालकें ने धोखा कमाई बैठे। अग्गें दस्सो केह्ड़े घट्ट शायर हे जेह्के तुस बी मैह्फल च आई बैठे। हत्थ फड़ेआ निं कदें झूठा तुसें, जोग कमाया ओह् बी झूठा तुसें। हत्थ फड़ेआ नेईं कदें झूठा तुसें, जोग कमाया ओह् बी झूठा तुसें। जेकर नेईं हे पैसे पल्लै तेल जोगे, तुस खंड चिराग की जगाई बैठे। जेकर नेईं हे पैसे पल्लै तेल जोगे, तुस खंड चिराग की जगाई बैठे। अग्गें दस्सो केह्ड़े घट्ट शायर हे जेकर तुस बी मैह्फल च आई बैठे। ते यार बनाने शा पैह्लें तुस अजमाई लैंदे, खेतर राह्ने शा पैह्लें तुस बाही लैंदे। यार बनाने शा पैह्लें तुस अजमाई लैंदे, खेतर राह्ने शा पैह्लें तुस बाही लैंदे। बिच मझाटै छोड़ी जो मलाह् गे, बिच मझाटै छोड़ी जो मलाह् गे, उं'दे पिच्छें तुस करी लड़ाई बैठे। अग्गें दस्सो केह्ड़े घट्ट शायर हे जेह्के तुस बी मैह्फल च आई बैठे। ते खीरी बंद ऐ कि सुरगा गी सुरग रौह्न गै दिंदे, दो घड़ियां चैना नै बौह्न गै दिंदे। सुरगा गी सुरग रौह्न गै दिंदे, दो घड़ियां चैना नै बौह्न गै दिंदे। कुंबले हत्थें चा खूसी कताबां, उं'दे हत्थ बंदूखां थम्हाई बैठे। अग्गें दस्सो केह्ड़े घट्ट शायर हे जेह्के तुस बी मैह्फल च आए। बहुत बहुत शुक्रिया। ताड़ियें कोला लग्गा दा कि बड़ी अच्छी कविता ही। ते हून में साद्दा देआ करनी आं राकेश वर्मा होरें गी। राकेश वर्मा होर, इं'दे कविता सनाने दा जेह्ड़ा स्टाइल ऐ, ओह् बड़ा जबरदस्त ऐ। बिल्कुल इक सुर च कविता सनांदे न। और इं'दी हून कोई 2 म्हीने पैह्लें, म्हीना 2 म्हीने पैह्लें इक कविता बच्चें पर बाल कविता संग्रैह् जेह्ड़ा नील परी, ओह् रिलीज होआ ऐ। ते ओह्दे आस्तै इ'नेंगी मबारखां बी, ते कन्नै आओ कविता सनाओ। शुक्रिया सुषमा जी। दो सतरां कवि कुंवर वियोगी हुंदे कविता दियां। तू होती जो पास तो होती मौत भी मुझे कबूल। तू होती जो पास तो होती मौत भी मुझे कबूल। बिन प्रीतम के हुआ वियोगी, बस राहों की धूल, बस राहों की धूल। इक दो कुंडली फ्ही कविता सनां। मन। उछली उछली मन मेरा पांदा रोज धमाल। उछली उछली मन मेरा पांदा रोज धमाल। औना कदूं ऐ सज्जने, पुछदा रोज सोआल, पुछदा रोज सोआल। ते गल्ल नेईं मनदा मेरी, उस्सै दी गल्लबात ते करदा हेरी फेरी। तिल तिल धुखदा रोज ते दिलै च पांदा उतली। तिल तिल धुखदा रोज ते दिलै च पांदा उतली। सज्जन जिसलै औन, पसौंदा उछली उछली, पसौंदा उछली उछली। धेला धेला, धेला धेला जोड़दे उमर गेई बेकार। हत्थें अपने जिंदगी करी लेई दुश्वार। धेला धेला जोड़दे उमर गेई बेकार। हत्थें अपने जिंदगी करी लेई दुश्वार, करी लेई दुश्वार। हून दस्सो कि'यां जीचै, कर्में दी सम्मैल अक्खियें कि'यां पीचै। हस्सन बेली यार, हून हत्थ निं औना बेला। हस्सन बेली यार, हून हत्थ निं औना बेला। जीवन घड़ियां चार, नेईं कर धेला धेला, नेईं कर धेला धेला। ताड़ियां बजाओ। कविता दा नांऽ ऐ ताड़ियां बजाओ। नमां ऐ जमाना, एह्दी बक्खरी ऐ चाल, रस्ते जो चलै सिद्धा होंदा बुरा हाल। नमां ऐ जमाना, एह्दी बक्खरी ऐ चाल, रस्ते च चलै सिद्धा होंदा बुरा हाल। अपने गै बैरी इत्थै जड़ां चुक्के बड्ढा दे, दिलें च बसाया जि'नें उ'ऐ अज्ज कड्ढा दे। करदे न ठाठ कन्नै चोरियां चलाकियां, अपने गै मूंढे अज्ज थप्पदे न थापियां। करै जो बरोध उसी आखदे शदाई ऐ, रंग ने रंगोया उसी मिलदे गले लाई ऐ। जे करनी तरक्की गुण साढ़े तुस गाओ, गोडें च देइयै लड्डू आखदे न खाओ। ताड़ियां बजाओ कन्नै ताड़ियां बजाओ। धन्नवाद। चलो, इस्सै ब्हान्नै बार-बार ताड़ियां बज्जी गेइयां ते ताड़ियां बजागे गै ते तां गै हौसला अफजाई होग। ते हून में साद्दा देआ करनी आं डाक्टर सरिता खजूरिया होरें गी। एह् प्रोफेसर न, डोगरी पढ़ांदियां न ते इ'नें 10 इंदियां लगभग कताबां छपी चुकी दियां ते एह् बड़ा शैल गांदियां न। इस करियै में इ'नेंगी एह् रिक्वेस्ट करङ कि एह् असेंगी गाइयै सनान, गीत गाइयै सनान। शुक्रिया। मेरी खुशनसीबी ऐ जे में इं'दे इस कुंवर वियोगी उत्सव जेह्ड़ा इक समारोह आयोजित होए दा, में ओह्दे च शामिल आं और मिगी कविता पढ़ने दा मौका मिले दा ऐ। एह्दे आस्तै में तुं'दी शुक्रगुजार आं। शुक्रगुजार आं कि मिगी कविता पढ़ने दा मौका मिला, इस समारोह च बैठने दा और इन्ने सारे लोकें गी मिलने दा मिगी मौका थ्होआ। एह्दे आस्तै में शुक्रगुजार आं। इक शेर ऐ छोटा जेहा, इ'नें आखेआ गीत सनाओ ना, ओह्दे कोला पैह्लें इक छोटा जेहा शेर ऐ कि काश कदें इ'यां होई जंदा, काश कदें इ'यां होई जंदा, तेरा चेता सूरज होई जंदा। काश कदें इ'यां होई जंदा, तेरा चेता सूरज होई जंदा, जेह्ड़ा सत्ते सवेला चढ़ियै शामी लै अस्त होई जंदा। काश कदें इ'यां होई जंदा। गाना गाना ते जिसलै समारोह कुंवर वियोगी हुंदा तां फिर श्रृंगार रस आह्ला गीत गै सोचदा ऐ। जेह्ड़ी में उं'दी पोइट्री पढ़ी दी, मैक्सिमम मिगी उं'दे च उ'ऐ लब्भेआ। कोई गलती होग तां माफी पैह्लें मंगी लैन्नी आं। इश्क नेईं होर तुस्सै मेरी साधना, इश्क नेईं होर तुस्सै मेरी साधना, मोतिया तुं'दा हिरख बाशना, मोतिया तुं'दा हिरख बाशना। इश्क नेईं होर तुस्सै मेरी साधना, मेरी साधना, मोतिया तुं'दा हिरख बाशना। गासै पींघ सत्त रंगी, झूटा लैना तुं'दे कन्नै। गासै पींघ सत्त रंगी, झूटा लैना तुं'दे कन्नै। मेरे ढोलियो तुस खेढो होली मेरे कन्नै, मेरे ढोलियो तुस खेढो होली मेरे कन्नै। पींघ त्रुट्टी बी जा कदें हत्थ नेईं छोड़ना, नेईं छोड़ना। मोतिया तुं'दा हिरख बाशना, मोतिया तुं'दा हिरख बाशना। इश्क नेईं होर तुस्सै मेरी साधना। मेरी अक्खियें च र'वो, मेरे अत्थरुएं कन्नै। मेरी अक्खियें च र'वो, मेरे अत्थरुएं कन्नै। मेरी हीखियें च बस्सो, मेरी मेदां तुं'दे कन्नै। मेरी हीखियें च बस्सो, मेरी मेदां तुं'दे कन्नै। पाएओ नेईं छिंडा मेरी ऐ जाचना, पाएओ नेईं छिंडा मेरी ऐ जाचना। मोतिया तुं'दा हिरख बाशना, मोतिया तुं'दा हिरख बाशना। इश्क नेईं होर तुस्सै मेरी साधना, इश्क नेईं होर तुस्सै मेरी साधना। मोतिया तुं'दा हिरख बाशना, तुं'दा हिरख बाशना। शुक्रिया। बहुत अच्छा। ते हून में तुं'दे अग्गें रिक्वेस्ट करनी आं कि तुस जाओ, ताकि अगले लोक आई सकन। ते अगले न कुलदीप कीपी होर, तुस मंच उप्पर आई जाओ। रणदीप सिंह रैपरिया जी, छज्जू सिंह काटल जी, ते खजूर सिंह जी। कुलदीप तिप्पी होर बड़ी दूरा दा आए न ते स्कूला च पढ़ांदे बी हैन। बेचारे पैह्लें ते घरा दूर ड्यूटी बी ऐ ते दूआ फिर स्कूल दी ड्यूटी दित्ती और उत्थै बी कोई दिक्कत बनी गेदी ही स्कूल च, पर फ्ही बी एह् समें पर इत्थै पुज्जी गे और बहुत अच्छा गांदे बी हैन और बड़ा अच्छा लिखदे बी हैन। इंदियां दो कताबां छपी चुकी दियां न ते लेकिन एह्दे कन्नै कन्नै गांदे ज्यादा शैल न। हून एह् इंदे पर डिपैंड करदा कि असें केह् सनाना ऐ। कुलदीप तिप्पी जी। मंच पासेआ इजाजत होऐ, इजाजत ऐ जी मंच पासेआ? जिसलै उं'दे दिन फिरे तां फिरी दमाग बी गे। जिसलै उं'दे दिन फिरे तां फिरी दमाग बी गेआ। निक्के बड्डे दा फिर उ'नेंगी भेद निं रेहा। नेकी झट्ट भुलांदा, पिट्ठ परताई लंघी जा। है कोई धरती पर प्राणी इस माह्नू नेहा? गीत ऐ, ताजा गीत ऐ बिल्कुल। कोशिश करङ गाने दी। बने दी ऐ डाली ऐ मंदे भागें आह्ली ऐ, बने दी ऐ डाली ऐ मंदे भागें आह्ली ऐ। दांव पर लग्गी तेरी लाज, दांव पर लग्गी तेरी लाज। दस्स हां नमानियै, हिरदा फरोली बिंद। दस्स हां नमानियै, हिरदा फरोली बिंद। उसने बगाड़े तेरे काज, उसने बगाड़े तेरे काज। मनै आह्ली वेदना गी दब्बियै तू रक्खेआ, दब्बियै तू रक्खेआ। मनै आह्ली वेदना गी दब्बियै तू रक्खेआ, दब्बियै तू रक्खेआ। खुशियें दा मासा बी सोआद नेईं ओ चक्खेआ, सोआद नेईं ओ चक्खेआ। पूरेआ निं पक्ख तेरा कुसै ने बी आनियै, दिखदा तमाशा एह् समाज। बने दी ऐ डाली ऐ, मंदे भागें आह्ली ऐ। बुज्झेआ निं दुख तेरा, अपना निं जानेआ, अपना निं जानेआ। अपने बी ओल्लै तुगी मासा निं पछानेआ, मासा निं पछानेआ। छड़की बथेरी पाए जिंदू दे बी वास्ते, कुसै तेरी सुनी नेईं अवाज। बने दी ऐ डाली ऐ, मंदे भागें आह्ली ऐ। बनी गे नसूर सब अंदरै दे काजो, अंदरै दे काजो। चक्करें मंदोई गे न जिंदगी दे चाजो, जिंदगी दे चाजो। घेरे च सोआलें दे तूं पूरी जकड़ोई, कोह्दे कोला मंगना जवाब? बने दी ऐ डाली ऐ, मंदे भागें आह्ली ऐ, दांव पर लग्गी तेरी लाज, दांव पर लग्गी तेरी लाज। दस्स हां नमानियै, हिरदा फरोली करी, उसने बगाड़े तेरे काज, उसने नै बगाड़े तेरे काल। बने दी एह् डाली ऐ मंदे भागें आह्ली ऐ। बहुत गै खूबसूरत गीत हा हिप्पी हुंदा। जिसलै बी गांदे न जां कोई कविता सनांदे न, बड़ी खूबसूरत कविता होंदी ऐ। ते हून में जेह्ड़े शायर गी साद्दा देन जा करदी आं। एक्चुअली होंदा एह् ऐ कि हर शायर दा अपना इक रंग होंदा, अपनी इक पंछान होंदी ऐ, पर जेह्ड़े गीतकार होंदे न, ओह् मैह्फिल लुट्टियै लेई जंदे न। ते अच्छी कविता बी होग, कोई पढ़ियै सनाग ते उन्ना रंग निं जंदा। पर जिस कवि गी हून में बुलान जा करनी आं, ओह् डोगरी संस्था दी वर्किंग कमेटी दे मैंबर बी हैन ते रणधीर सिंह रैपरिया इं'दा नांऽ ऐ। इं'दियां दो कताबां छपी चुकी दियां न और एह् व्यंग कवि न। व्यंग कवि न, जन कवि न, बहुत अच्छी कविता सुनांदे न और नेईं बी एह् गान तां बी इं'दी कविता दा नंद हून तुस लैओ ते आपूं सनाओ। शुक्रिया सुषमा जी। मेरे कन्नै जेह्ड़े त्रै कवि बैठे दे, त्रै सिंगर न, और रेडियो सिंगर न, ते में फसेआ इं'दे बिच कोई ऐ सिंगर। ते चलो, में श्रद्धांजलि देंग कुंवर वियोगी होरें। कुंवर वियोगी चरणें तुं'दे हिरखी फुल्ल चढ़ा करना। कुंवर वियोगी चरणें तुं'दे हिरखी फुल्ल चढ़ा करना। जोत जगाई जो तुस गेदे, उ'ऐ जोत जगा करना। बास करो तुस स्वर्गा दे विच, इ'यै रोज दुआ करना। कुंवर वियोगी चरणें तुं'दे हिरखी फुल्ल चढ़ा करना। तुं'दे चेते चेता करियै मन अपना भरमा करना। ढोऐ निं कुल्ली हिरखें आह्ली, हिरखी टेका ला करना। कुंवर वियोगी चरणें तुं'दे हिरखी फुल्ल चढ़ा करना। बंजर पेदी इस धरती गी परती परती बाह् करना। बीऽ हिरखै दा लाइयै में हिरख पनीरी ला करना। कुंवर वियोगी चरणें तुं'दे हिरखी फुल्ल चढ़ा करना। जोत जगाई जो तुस गेदे, उ'ऐ जोत जगा करना। डुग्गर सारा चानन होई जा, चानन दरी बछा करना। कुंवर वियोगी चरणें तुं'दे हिरखी फुल्ल चढ़ा करना। हत्थ सिरै पर र'वै तुं'दा, बदली बनियै छां करना। पढ़ी गीत ते गजलां तुं'दी, मना च ठंडा पा करना। कुंवर वियोगी चरणें तुं'दे हिरखी फुल्ल चढ़ा करना। बास करो तुस स्वर्गा दे विच, इ'यै रोज दुआ करना। हून में अपनी कविता सनांग जी तुसें। एह् मेरी अपनी कविता ऐ, अपने उप्पर निं लैओ। मेरी कविता जी छत्त। अक्खीं गोडे रेही गे ते त्रुट्टी गेआ लक्क ऐ। अक्खीं गोडे रेही गे ते त्रुट्टी गेआ लक्क ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदी ओह् शक्क ऐ। अक्खीं गोडे रेही गे ते त्रुट्टी गेआ लक्क ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदी ओह् शक्क ऐ। खु'ल्ली दियें अक्खियें ते दिक्खना जरूर ऐ, खु'ल्ली दियें अक्खियें दिक्खना जरूर ऐ, जे कोई दिक्खै बी ते मेरा केह् कसूर ऐ। घर जाई लग्गनी लड़ाई अज्ज पक्क ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदी ओह् शक्क ऐ। घड़ी घड़ी फोन मेरा दिखदी ते चुकदी, घड़ी घड़ी फोन मेरा दिखदी ते चुकदी, कदें लिख मिस कालां मैसेज बी तुकदी, हर बेल्लै शक्क ते रौंह्दी उसी तक्क ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदी ओह् शक्क ऐ। कुसै दा दिल जानी कैसी भाई तोड़ना, कुसै दा दिल जानी कैसी भाई तोड़ना, गुआंढन दिक्खी हसदी ते आमीं हस्सी ओड़ना। कुसै दा दिल जानी कैसी भाई तोड़ना, गुआंढन दिक्खी हसदी ते आमीं हस्सी ओड़ना। रोज दुद्ध लैन जंदे होई जंदी झत्त ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदी ओह् शक्क ऐ। मरी जन्ना रोज इसी दिंदे में सफाइयां, मरी जन्ना रोज इसी दिंदे में सफाइयां, कोड़ कोड़ करा दी ते खा दी दोआइयां। मरी जन्ना रोज इसी दिंदे में सफाइयां, कोड़ कोड़ करा दी ते खा दी दोआइयां। हर बेल्लै झगड़े ते लाई दी रट्ट ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदी ओह् शक्क ऐ। ना आपे खंदी ऐ ते ना खान दिंदी ऐ, ना आपे खंदी ऐ ते ना खान दिंदी ऐ, साढ़े हून हत्थै दा पानी बी निं पींदी ऐ। चु'ल्ला बाह्र चढ़दा हून रोज साढ़ा बक्ख ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदी ओह् शक्क ऐ। हून असें मड़ो केह् करनी चलाकी, हून असें मड़ो केह् करनी चलाकियां, फट्टे ने टल्लू पर कौन पानी टाकियां। मुंहा पर रेही निं हून ओह्की रत्त ऐ, अजें बी ओह् मेरे पर करदे ओ शक्क ऐ। शुक्रिया। बहुत अच्छा, बहुत अच्छा। शुक्रिया सर तुं'दा मता मता, बड़ी शैल कविता। ते हून बारी ते मेरी, पर मिगी समझ निं आ दी, इन्ने शैल गाने आह्ले ते इन्नी शैल व्यंग आह्ली कविता सुनियै में केह् सनां, पर हून सनानी ते में बी है गै। कविता छड़ी लिखी दी ऐ, एह्दा नांऽ निं रक्खे दा ऐ, इस करियै नांऽ तुस आपूं पद्म होर रक्खना। एह् ऐ, कुतों ब्हाऽ पुरे दी आई ऐ, कुतों ब्हाऽ पुरे दी आई ऐ, जां कवियें मैह्फल लाई ऐ। कुतों ब्हाऽ पुरे दी आई ऐ, जां कवियें मैह्फल लाई ऐ, जित्थै कविता कोई सुना करदा, कोई गीत नमां ऐ गा करदा। जित्थै कविता कोई सुना करदा, कोई गीत नमां ऐ गा करदा, कोई चन्नै गी बाली पा करदा, कोई चन्नै गी बाली पा करदा, कोई मत्थै इसी सजा करदा। कोई डूंह्गे सरै च तरै दा, कोई डूंह्गे सरै च तरै दा, कोई गागर च सागर भरै दा। कोई सुखने दे मैह्ल बना करदा, कोई सुखने दे मैह्ल बना करदा, कोई सुक्कै बदल बढ़ा करदा। कोई लम्मी गजल सना करदा, कोई लम्मी गजल सना करदा, कोई मिट्ठी लोरी गा करदा। कोई सुध-बुध भुल्ली गेदा ऐ, कोई सुध-बुध भुल्ली गेदा ऐ, कोई भलेआं खु'ल्ली गेदा ऐ। कोई भुल्लेआ घरै गी जाना ऐ, कोई भुल्लेआ घरै गी जाना ऐ, कोई आखै कवित सनाना ऐ, कोई आखै कवित सनाना ऐ। कोई गुण देसै दे गा करदा, कोई गुण देसै दे गा करदा, कोई रुस्सेआ यार मना करदा। कोई व्यंग बाण चला करदा, कोई व्यंग बाण चला करदा, सुर क्रांति दे कोई ला करदा। कोई हिरखी पनीरी ला करदा, कोई हिरख पनीरी ला करदा, कोई सुत्ते लोक जगा करदा। कोई तुप्पै करदा अल्लाह गी, कोई तुप्पा करदा अल्लाह गी, कोई मनदा निं इस गल्ला गी। गल्ल बाह्र दिलै दी आई ऐ, गल्ल बाह्र दिलै दी आई ऐ, थोह्ड़ी कल्पना बिच रलाई ऐ। रचना जो बी इ'नें सनाई ऐ, मन सभनें दा गै भाई ऐ। एह् ब्हाऽ पुरे दी आई ऐ, जां कवियें मैह्फल लाई ऐ। शुक्रिया, मता मता धन्नवाद। ते हून में साद्दा देआ करनी आं छज्जू सिंह काटल होरें गी। छज्जू सिंह काटल होरें गी हर कोई जानदा ऐ। पूरा डुग्गर प्रदेश इ'नेंगी, डुग्गर प्रदेश गै नेईं, पंजाब दे लोक बी इ'नेंगी जानदे न। इंदियां पंज कताबां छपी चुकी दियां न। खास करियै फोक गी लेइयै इ'नें काफी सारा लिखे दा बी ऐ और एह् पंजाबी दे कन्नै, पर हून ज्यादा डोगरी दे गांदे न, डोगरी गीत गांदे न और मैह्फिल बन्नी ओड़दे न। जम्मू दा कोई गै ऐसा दूरदर्शन केंद्र होग, मतलब जित्थै इ'नें गाया निं होग। बहुत अच्छे सिंगर न, हून तुस आपूं सुन लैओ कि एह् किन्ना अच्छा गांदे न। शुक्रिया। सारें कोला पैह्लें में बजुर्ग साहब होरें गी नमन करना ते ट्रस्ट दे सारे सदस्यें गी नमन करना। असेंगी सौभाग्य प्राप्त होया इत्थै दर्शन करने दा, लोकें गी, अच्छे अच्छे शायरें गी सुनने दा, और उंदी कारगुजारी जेह्ड़ी ऐ, ओह् कल्ले नेईं होन, लेकिन अरे दम कन्नै कि बिंद बिंद गल्लै रुस्सै जेह्ड़ा खौदल कम्मै पा, बिंद बिंद गल्लै रुस्सै जेह्ड़ा खौदल कम्मै पा, उसदे कन्नै साथ निं करना, बदली लैना राह्। रिश्तेदार ते गल्ल दूरै दी, भामें सक्का भ्राऽ, सौगे होइयै रौह्ना मित्तरो, खाना नेईं बसाह्। बेटियें दी गल्ल चली के जेह्ड़े पेपर बड़े बेटियां ऐ, और बेटियां जेह्ड़ियां न समाज दा इक मूल अंग न। बेटी दा सम्मान करो, बेटी दा आदर मान। बेटी दा सम्मान करो, बेटी दा आदर मान। एह् बेटी ऐ पूजन जोग, दुर्गा सती समान। ऋषि मुनि इस जोगी जन्मे, केई योधे बलवान। इसने पीर पैगंबर जन्मे, नेता केई महान। इसदी कुक्खी आपूं जन्मे केई बारी भगवान। ताइयें इसदी महिमा गांदे सारे वेद पुराण। एह् निक्की होऐ कंजक बजोंदी, एह् निक्की होऐ कंध पचोंदी, ब्होइयै बनदी ऐ मां। इ'यै अपना वंश बधांदी बनियै ठंडी छां। इस नारी दे रूप न नेकां, केह् केह् अ'ऊं सनां। दादी, नानी, मासी, बुआ, भैन, लाड़ी ते मां। एह्दे बिना संसार गै सुन्ना, सुन्नी ऐ हर थां। एह्दे बिना निं कदें ससोवदी नेईं कोई पिंड ग्रां। मजहब रिश्ता कोई बी होऐ, पर मां होंदी ऐ मां। एह् ममता दी सुच्ची मूरत, तुसेंगी सच्च सनां। जिस घरै बिच जिस नारी दा नेईं होंदा सत्कार, जालो खाला, बेबरकती, खैरू खैरू परिवार। उस घरै बिच भूतैं बासा, होंदे अत्याचार, मान मर्यादा बिंद निं रौंह्दी, नेईं चंगी सोच विचार। जे तुसें सारै रलियै अपनी घ्रिस्ती सुर्ग बनाना, काटल आखा मन्नियै नारी दा मान बधाना, बेटी दा मान बधाना, नारी दा मान बधाना। कर्नल साहब बैठे दे न, कैप्टन साहब बैठे दे न, नमें रिक्रूट आई जंदे, जि'यां सूट मारदे न, छुट्टी निं दिंदे, निं बनदा। ओह्दे पर आधारत गीत ऐ इक। घर आह्ली नमां नमां ब्याह् होए दा, चिट्ठी लिखा दी ते छुट्टी आओ घर, सारे आए दे न, तुस बी आओ। ते चन्हां दे कंढै कंढै सैर करनी ऐ। साहब छुट्टी निं देआ दे, बाकी निं ऐ ना इन्नी। चेता तेरा ऐ सतांदा, चेता तेरा ऐ सतांदा, मेरे मनै अग्ग लांदा। चेता तेरा ऐ सतांदा, मेरे मनै अग्ग लांदा। जदूं झुलदी ऐ ठंडी ठंडी ब्हा सज्जना, कर तौले तौला तौला फेरा पा सज्जना, फेरा पा सज्जना, फेरा पा सज्जना। रेहियै तेरे कोला दूर, रेहियै तेरे कोला दूर, अम्मी बड़ा मजबूर। रौंह्दा दिन रातीं मिलने दा चाऽ गोरिये, रक्ख हौसला नेईं ऐवें घबरा गोरिये, नेईं घबरा गोरिये, नेईं घबरा गोरिये। आंढी ते गवांढी छुट्टी आई गेदे सारे ओ, आंढी ते गवांढी छुट्टी आई गेदे सारे ओ। एह् फौगने दी बारा दिक्ख लुट्टे दे नजारे ओ, एह् फौगने दी बारा दिक्ख लुट्टे दे नजारे ओ। अ'ऊं ऐ घरै च कल्ल मकल्ली, अ'ऊं आं घरै च कल्ल मकल्ली, मिगी देऐ नेईं तसल्ली, कोई दिंदा नेईं तसल्ली, भला पा सज्जना। कर तौले तौला तौला फेरा पा सज्जना, फेरा पा सज्जना, फेरा पा सज्जना। ओ साहब अग्गें जाई मारे केईं में सलूट, साहब अग्गें जाई मारे केईं में सलूट। सुनदा निं कोई, अ'ऊं आं नमां रंग रूट ओ। मेरी सुनदा निं कोई, अ'ऊं आं नमां रंग रूट ओ। मेरा साहब बी कुआरा, मेरा साहब बी कुआरा, मिगी लाई रक्खै लारा, अजें उस नेईं कीते दा ब्याह् गोरिये। रक्ख हौसला नेईं ऐवें घबरा गोरिये, नेईं घबरा गोरिये, नेईं घबरा गोरिये। साहब केह् जाने साढ़े हिरखै दियां सारां ओ, पाई पाई थक्की गेइयां तुकी केई तारां ओ, ओ पाई पाई थक्की गेइयां तुकी केई तारां ओ। तेरे साहब दा केह् नांऽ, चिट्ठी उसगी बी पां, तेरे साहब दा केह् नांऽ, चिट्ठी उसगी बी पां, मिगी ओह्दा बी ऐ दस्स केह् तराऽ सज्जना। कर तौले तौला तौला फेरा पा सज्जना, फेरा पा सज्जना, फेरा पा सज्जना। ओ पात्तरै बधिक साढ़ी चढ़ी दी स्कीम ओ, ओ संध्या देश दा सपाही रक्ख मेरे पर यकीन ओ, ओ संध्या देश दा सपाही रक्ख मेरे पर यकीन ओ। छुट्टी होई मंजूर, छुट्टी होगी मंजूर, औगा अत्तरू जरूर। छुट्टी होगी मंजूर, औगा अत्तरू जरूर। जश्न मना गोरिये, रख हौसला निं ऐवें घबरा गोरिये, निं घबरा गोरिये, निं घबरा गोरिये। ते में मोहसिन दा मता मता धन्नवाद करदा कि कल परसों इक प्रोग्राम च अस, इ'नें आखेआ कि जरूर आना, में थुआढ़े दर्शन होए, तुसें नमन ऐ, उस फैमिली गी नमन ऐ, परिवार गी नमन ऐ मेरी तरफा दा। जय डुग्गर, जय डुग्गर। साढ़े इक बड़े गै मशहूर कवि न बिशन सिंह दर्दी होर। इं'दे घर अज्ज सवेरै मिगी पता लग्गेआ कि सराध हा, इस करियै एह् सांबे दे न, पर हूनै हूनै पुज्जे न। इस करियै सर, में तुसेंगी साद्दा देआ करनी आं कि आओ, मंच उप्पर आओ ते अपना आसन ग्रैह्ण करो। सर, तुस इन्नी देर अपनी कविता कड्ढो, थुआढ़ी गै बारी ऐ, ते में इन्नी देर कुछ सनाई लैन्नी आं, मिगी मौका मिली गेआ। सर, तुस त्यार होई जाओ। थक्के दे आए ओ, इस करियै अगर तुस पढ़ना चांह्दे ओ तां। जी। अजकल तेरे इश्क दे सरूर च रौह्नी आं में। अजकल तेरे इश्क दे सरूर च रौह्नी आं में। अक्सर इस्सै करी ते गरूर च रौह्नी आं में। शुक्रिया। अजकल तेरे चेतें दी मैह्फिल च होनी आं में। अजकल तेरे चेतें दी मैह्फिल च होनी आं में। अक्सर जदूं बी इक्कली बौह्नी आं में। अग्गें, तूं केह् जाने कि तेरे शा नजरां चरानी आं में। तूं केह् जाने कि तेरे शा नजरां चरानी आं में। खु'ल्ली निं जा भेत मना दा, खु'ल्ली निं जा भेत मना दा, सोचियै घबरानी आं में। अजकल तुगी मिलने गी तड़फी पौनी आं में। अजकल तुगी मिलने गी तड़फी पौनी आं में। इ'नें अक्खियें च जदूं बी सुरमा पानी आं में। इ'नें अक्खियें च जदूं बी सुरमा पानी आं में। इ'यां ते कदूं कुतै घबरानी आं में। इ'यां ते कदूं कुतै घबरानी आं में, पर जिकर तेरा होंदे गै बड़ा शर्मानी आं में। पर जिकर तेरा होंदे गै बड़ा शर्मानी आं में। ते लास्ट ऐ, जिद्धर ऐ मन मेरा, बड़ा इसी समझानी आं। जिद्धर ऐ मन मेरा, बड़ा इसी समझानी आं में। बेदर्दी ऐ तूं बेपरवाह, बेदर्दी ऐ तूं बेपरवाह, आखी इसी डरानी आं में, आखी इसी डरानी आं में। ते ताड़ियें आस्तै शुक्रिया। हून में बड़े आदर मान कन्नै साद्दा देआ करनी आं बिशन सिंह दर्दी होरें गी। इं'दियां बी लगभग 10-15 कताबां छपी चुकी दियां न। बड़ियें सारे इ'नें फिल्में दे गीत लिखे दे न। ते बेटी बचाओ बेटी पढ़ाओ दी जेह्ड़ी ट्यून फोन उप्पर आंदी, ओह् बी इ'नें गै लिखी दी ऐ। ते अच्छे गीतकार न, कवि और गजलकार न। हून इ'नेंगी बाल साहित्य पर साहित्य अकैडमी दा पुरस्कार बी थ्होआ। ते में बड़े मान कन्नै इ'नेंगी साद्दा देआ करनी आं कि अपना गीत सनान। शुक्रिया जी। टाइम दा किश, चित्रा जी? जी। टाइम दा? इक इक कविता तुस नेईं, 3-4 मिंट। भागें जेकर सुख निं लिखेआ, थ्होई निं सकदा। भागें जेकर सुख निं लिखेआ, थ्होई निं सकदा। मत्थै जे किश लिखेआ, ओह् कोई थ्होई निं सकदा। भागें जेकर सुख निं लिखेआ, थ्होई निं सकदा। मत्थै जे किश लिखेआ, ओह् कोई खोई निं सकदा। ते दुनिया बड़ी अनोखी ऐ, इस दुनिया अंदर हर कोई, हून तुस आखो, दर्दी होई निं सकदा। इक होर कविता दिक्खो। खाब अधूरे रेह्, मेरी तकदीर धोखा देई गेई। खाब अधूरे रेह्, मेरी तकदीर धोखा देई गेई। जिंदड़ी इक नेत्तरै दी कंध जन ही ढेई गेई। जोड़दे रेह् सिप्पियां सागर दे कंढै उमर भर, लैह्र इक आई ते औंदे रोढ़ियै सब लेई गेई। ते लैह्र इक आई ते औंदे रोढ़ियै सब लेई गेई। इक होर दिक्खेओ, दूर कुतै कोई दीया बलदा ऐ, इ'यां बलने। दूर कुतै कोई दीया बलदा ऐ, इ'यां बलने, जां फ्ही जि'यां बर्फ घलै दी, इ'यां घलने। रातीं दे गुप्प न्हेरें बी अस दूर निं होंदे, में ते मेरा परछामां अस कट्ठे चलने। इक होर चौथा दिक्खेओ। मता चिर मन ख्यालें च फ्ही उं'दा भड़कदा होना, बुआला जद कदें चेतें दा अंदर गड़कदा होना। मता चिर मन ख्यालें च फ्ही उं'दा भड़कदा होना, बुआला जद कदें चेतें दा अंदर गड़कदा होना। मेरा निं हाल उं'दे नै सनाएओ पैंछियो जाइयै, उ'नेंगी मेरा इस हालै बी जीना रड़कदा होना, उ'नेंगी मेरा इस हालै बी जीना रड़कदा होना। ते इक होर चौथा ऐ, मेरे हिरखै दी बारी ऐ ते हून में पुग्गना चाह्न्नां। मेरे हिरखै दी बारी ऐ ते हून में पुग्गना चाह्न्नां। मेरी किस्मत दे मोती खिल्लरे, में चुग्गना चाह्न्नां। में बीऽ आं तालमां गोदा च इक जरखेज धरती दी, मिगी बत्तर थ्होआ दर्दिया, में उग्गना चाह्न्नां। मिगी बत्तर थ्होआ दर्दिया, में उग्गना चाह्न्नां। गज़ल दे किश शेर न। उड्डने दी तांघ रेही, मनै दे बुआल बी, हौसले दे फंघ भन्ने घरें दियां तंगियां। उड्डने दी तांघ रेही, मनै दे बुआल बी, हौसले दे फंघ भन्ने घरें दियां तंगियां। तांघां कदें मनै दियां होइयां गै निं पूरियां, धोना केह् हा रेड़ना, सकाना केह् हा नंगियां। उड्डने दी तांघ रेही, मनै दे बुआल बी, हौसले दे फंघ भन्ने घरें दियां तंगियां। तांघां कदें मनै दियां होइयां गै निं पूरियां, धोना केह् हा रेड़ना, सकाना केह् हा नंगियां। ते ढोई ढोई जिंदगी दा भार गंजे होए आं, ढोई ढोई जिंदगी दा भार गंजे होए आं, बाह्ना केह् हा पुट्टने हे बाल गोरे कंघियें। ढोई ढोई जिंदगी दा भार गंजे होए आं, बाह्ना केह् हा पुट्टने हे बाल गोरे कंघियें। ते होर लक्खें गोपियें बी खेढियां हां होलियां, होर लक्खें गोपियें बी खेढियां हां होलियां। पुच्छो कुसै होर गी बी मीरां साहीं रंगियें। ते पुच्छना हा जेल्लै, ओल्लै रोलियां जुआनियां। पुच्छना हा जेल्लै, ओल्लै रोलियां जुआनियां। हून जानी पुछदे ओ चंगियें ते मंदियें। ते इक बारी पैर किल्लें बेधने जरूर न, इक बारी पैर किल्लें बेधने जरूर न, घस्सने शा रोज फ्ही बचाने न चमंदियें। ते दर्दिया, दर्दिया, तेरी कु'न सुननी सुनानी ऐ, उं'दियां सनोंदियां ते में दिंदे संगियें। उड्डने दी तांघ रेही, मनै दे बुआल बी, हौसले दे फंघ भन्ने घरें दियां तंगियां। हून में कवि गोश्ठी दे खीर च साद्दा देआ करनी आं ठाकुर खजूर सिंह होरें गी। खजूर सिंह हुंदियां 15 कताबां छपी चुकी दियां और एह्, इ'नेंगी बैस्ट टीचर अवार्ड, यानी कि प्रेजिडेंट अवार्ड कन्नै बी सम्मानित कीता गेदा। एह् गांदे बी हैन, लिखदे बी हैन ते नचदे बी हैन। इं'दे च त्रीया गुण बी ऐ। बहुत अच्छा डांस करदे न। ते जिसलै अस, एह्दे कोला बी बड्डी मान आह्ली गल्ल असेंगी उसलै फखर फील होंदा, जिसलै अस कुतै एयरपोर्ट पर जंदे आं ना, उत्थै बी इं'दा फोटो लग्गे दा। ते एह् साढ़े ब्रांड एम्बेसडर न। ते हून में इ'नेंगी बड़े आदर मान कन्नै साद्दा देआ करनी आं। सर, कविता सनाओ जां गाओ। जिसलै क्या गल्ल ऐ, प्रोग्राम शुरू होआ हा, ते में बी कुछ इमोशनल होई गेआ हा कि धियां आई दियां न, जुआई आ दे न, ते चेते तांदे न। इस कारण मिगी इक स्थाई दा अंतरा में शायरी दा सारी उम्र ऐ रोना ओ नैनो, नीर बगायो नी। सारी उम्र ऐ रोना ओ नैनो, नीर बगायो नी। दिन दिन दर्द सरोना ऐ ओ नैनो, दा लादा फोटू ऐ, ओ जिसदा औंदा फोटू ऐ, जिसदा लादा फोटू ऐ, ओ जिसदा औंदा फोटू ऐ। एह् नेईं मनो मसोना, ओ नैनो नीर बगायो नी, ओ नैनो नीर बगायो नी। इक चमुखा निक्का जेहा। कविता दुखें दी दून मंगदी ऐ, कविता दुखें दी दून मंगदी ऐ, सोह्ल मनै दा खून मंगदी ऐ। बड़ी बेदर्द कलम ऐ ठाकुरा, सिमट दे फोड़ुएं लून मंगदी ऐ। इक वियोग, शंगार आखदे वियोग पक्ख दा इक निक्का जेहा गीत ऐ, ढोला जेहा। ओ बिछड़े दे होए सदियां साल, ते बेईमाना मिली जाया ओ। ओ इल्लै साईं खंदे न ख्याल, ते बेईमाना मिली जाया ओ। अच्छा यरो, हून ते 9 बैठो उत्थै जेह्ड़ा ओह् ऐ, मैं उत्थै ज्यादा रेही जाने। ओ बिछड़दे होए सदियां साल, ते बेईमाना मिली जाया ओ। ओड़े गोडे जाई जाई रोआं। रुके। ओड़े गोडे बड़ी बड़ी रोआं, रुके तेरे पढ़ी पढ़ी रोआं। ओ रोई रोई होइयै में बेहाल, ते बेईमाना मिली जाया ओ। घड़ी पिच्छें जाई जाई रोआं, मुंहै पल्लू पाई पाई रोआं। ओ जीना होआ तालों बेताल, ते बेईमाना मिली जाया ओ। ओ नोची नोची खंदे न ख्याल, ते बेईमाना मिली जाया ओ। खड्डै नालै जाई जाई रोआं, फोटू छाती लाई लाई रोआं। ओ डक्के दा डकोंदा निं बुआल, ते बेईमाना मिली जाना ओ। ओ इल्लै साईं खंदे न ख्याल, ते बेईमाना मिली जाना ओ। ओ बिछड़े दे होए सदियां साल, ते बेईमाना मिली जाना ओ। तुं'दा सारें दा मता मता शुक्रिया। ते हून तुस अपना बापस जाई सकदे ओ, बैक टू पवेलियन। ते बस इत्थै गै कार्यक्रम खत्म करचै तुं'दी इजाजत कन्नै। तुं'दा सारें दा मता मता, परिवार आह्ले जेह्ड़े कुंवर वियोगी हुंदे परिवार आह्ले न, उं'दा सारें दा डुग्गर मंच दी तरफा दा मता मता धन्नवाद। डोगरी डिपार्टमेंट दा, इंग्लिश डिपार्टमेंट दा, एचओडी मैम दा, पद्म हुंदा, संदीप सूफी बैठे दे न इत्थै, उं'दा सारें दा मता मता धन्नवाद। में डुग्गर मंच दी तरफा करनी आं ते हून मिगी लगदा संदीप होरें बी करना। जी। खाद्धी ठोकर, थां थां कीते धानू पैर। थां थां सूफी खाद्धी ठोकर, थां-थां कीते धानू पैर, रास निं आई तेरी बस्ती, रास निं आया तेरा शैह्र, रास निं आई तेरी बस्ती, रास निं आया तेरा शैह्र। ते सारे हत्थें कतल में कीते, सारे हत्थें कतल में कीते, जिन्ने चाह् हे डुसका करदे। सारे हत्थें कतल में कीते, जिन्ने चाह् हे डुसका करदे। केइयें दी में घोटी संघी, केइयें गी में दित्ता जैह्र, रास निं आई तेरी बस्ती, रास निं आया तेरा शैह्र। ते में जम्वाल साहब गी आखना, इक बारी परतियै वोट ऑफ thanks आस्तै औगे, सिद्धा त्यार होई गे हून। हां, बड़ा बड़ा शुक्रिया पद्म श्री मोहन सिंह जी और डुग्गर मंच। बड़ा मजा आया और मिगी लगदा ऐ कि एह् प्रोग्राम शुरू बिच होना चाहिदा। बाकी गल्लां ते अस कुतै बी करदे, पर एह् सुनने दा बड़ा घट्ट चांस मिलदा ऐ और लोकें गी पता चलना चाहिदा कि साढ़ी टैलेंट केह् ऐ, साढ़ा कल्चर केह् ऐ, साढ़ी लैंग्वेज केह् ऐ। ते एह् दिखगे अगली बार, I think एह् पैह्ली बार, एह् पैह्लें होना चाहिदा प्रोग्राम, ताकि सारें गी इक फील होऐ कि डोगरी है केह् ऐ, डोगरी बिच कु'न कु'न केह् केह् कम्म करा दा और किन्नी टैलेंट ऐ डोगरी च। एह् स्टेज उप्पर निं आंदी, बड़ी घट्ट आंदी। लेकिन साढ़ा हून दो ही मिशन न कि इक अस जित्थै बी करगे, एह् हाल फुल करगे, थोह्ड़ा प्रोग्राम पैह्लें करगे और बाकी प्रोग्राम ओह्दे च। बड़ा बड़ा शुक्रिया। Please comment, like, share, and subscribe to our channel for weekly content of poetry, music videos, artist interviews, roundtables, and cultural dialogues.